गुरुआं दे सच्चे होंदे सारे उपदेश जी। गुरुआं दी जय जय बुलाइए, इन्हां गुरुआं दी जय जय बुलाइए, गुरुआं दे रूप रब दा, गुरुआं दे रूप रब दा। बैर मिटांदे सतगुरु प्यार सिखांदे जी। बैर मिटांदे सतगुरु प्यार सिखांदे जी। बिछड़ियां रूहां नूं गुरु आप मिलांदे जी। इन्हां गुरुआं दी जय जय बुलाइए, इन्हां गुरुआं दी जय जय बुलाइए, गुरुआं दे रूप रब दा, गुरुआं दे रूप रब दा। मिट्ठी मिट्ठी बाणी बोले सतगुरु प्यारे जी, मिट्ठी मिट्ठी बाणी बोले सतगुरु प्यारे जी। दूरों चल के आउंदी संगतां तेरे दुआरे जी, दूरों चल के आउंदी संगतां तेरे दुआरे जी। इन्हां संगतां नूं, ओ इन्हां संगतां नूं पार लगाइए कि गुरुआं दे रूप रब दा, गुरुआं दे रूप रब दा। इन्हां गुरुआं दी जय जय बुलाइए, इन्हां गुरुआं दी जय जय बुलाइए, गुरुआं दे रूप रब दा, गुरुआं दे रूप रब दा। हरि बोल श्री राधे। इन्हां गुरुआं दा मान बढ़ाइए, इन्हां गुरुआं दा मान बढ़ाइए, गुरुआं दे रूप रब दा, गुरुआं दे रूप रब दा। इन्हां गुरुआं दी जय जय बुलाइए, इन्हां गुरुआं दी जय जय बुलाइए, कि गुरुआं दे रूप रब दा, हो गुरुआं दे रूप रब दा। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की, उमापति महादेव की जय, लक्ष्मी नारायण भगवान की जयकारा, माँ शेरां वाली दा। बोलो सच्चे दरबार की जय। उमापति महादेव की जय। संतां दा संग बड़े भागां नाल मिलदा, संतां दा संग बड़े भागा नाल मिले दा करदे न कोई कर्मां वाले, करदे न कोई कर्मां वाले। संतां दा संग बड़े भागा नाल मिले दा, संतां दा संग बड़े भागा नाल मिले दा, करदे न कोई कर्मां वाले, करदे न कोई भागां वाले। ताली, ताली। संतां दे संग विच मौज बहारां, संतां दे संग विच मौज बहारां, लुटदे न कोई कर्मां वाले, लुटदे न कोई भागां वाले। संतां दे चरणां च मौज बहारां, संतां दे चरणां च मौज बहारां, लुटदे न कोई भागां वाले, लुटदे न कोई कर्मां वाले। संतां दे चरणां च गंगा बगदी, संतां दे चरणां च गंगा बगदी, न्हांदे न कोई कर्मां वाले, न्हांदे न कोई भागां वाले। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की जय, उमापति महादेव की जय, लक्ष्मी नारायण भगवान की, श्रीमद् भागवत महापुराण की जय। जयकारा माँ जोता वाली दा, बोलो सच्चे दरबार की जय। ओम नारायण, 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 हरि ओम नारायण, हरि ओम नारायण। ध्यानमूलं मंत्रमूलं गुरोर्वाक्यं मोक्षमूलं गुरु कृपा। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वर। गुरुर्साक्षात् परं ब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। ओमकाराय नमः। ओम केशवाय नमः। ओम माधवाय नमः। ओम राधे कृष्णाय नमः। सर्वेभ्यो नमः, सर्वब्राह्मणेभ्यो नमः। सर्वेभ्यो नमः, सर्वसन्तपारिभ्यो नमः। तन्नो कपि प्रचोदयात्। ओम वायुनन्दनाय नमः। शंकर भगवान की जय। श्रीमद् भागवत महापुराण की जय। यज्ञ नारायण भगवान की जय। स्थान देवता की जय। ग्राम देवता की जय। जयकारा शेरां वाली दा, बोल सांचे दरबार की जय। श्री राम जय राम जय जय राम। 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 सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। राधे श्याम बोलो राधे श्याम। राधे श्याम बोलो राधे श्याम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। राधे श्याम बोलो राधे श्याम। राधे श्याम। बोलो राधे श्याम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। राधे श्याम बोलो राधे श्याम। राधे श्याम बोलो राधे श्याम। श्री राम जय राम जय जय राम। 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 श्री राम जय हरि बोल। राम जय जय राम। श्री राम जय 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 राम जय जय राम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। राधे श्याम बोलो राधे श्याम। राधे श्याम बोलो राधे श्याम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। राधे श्याम बोलो राधे श्याम। राधे श्याम बोलो राधे श्याम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। राधे श्याम बोलो राधे श्याम। राधे श्याम बोलो राधे श्याम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। च रोना पै गेआ। हरि बोल। हरि बोल। हरि बोल। हरि बोल। तेरे ने साडे दिल नूं सताया ए, रोंदियां ने अक्खां, तैनूं तरस नहीं आया ए। रोंदियां ने अक्खां, तैनूं तरस नहीं आया ए। रोंदियां ने अक्खां, तैनूं तरस नहीं आया ए। प्यार तेरे ने साडे दिल नूं सताया ए, रोंदियां ने अक्खां, तैनूं तरस नहीं आया ए। रोंदियां ने अक्खां, तैनूं तरस नहीं आया ए। सानूं भुल्ल जान वालेआ वे, असां बैठे आस लगाई। सानूं भुल्ल जान वालेआ वे, असां बैठे आस लगाई। अक्खियां च रोना पै गेआ। जदों याद हारां वाले तेरी आई। अक्खियां च रोना पै गेआ। हरि बोल। श्री राधे। हर दम दिल मेरा रोंदा ऐ सड़दा, रब दी जुदाई कोलों बहदा भी नहीं करदा। रब दी जुदाई कोलों बहदा भी नहीं करदा। रब दी जुदाई कोलों बहदा भी नहीं करदा। हर दम दिल मेरा रोंदा ऐ सड़दा, रब दी जुदाई कोलों बहदा भी नहीं करदा। रब दी जुदाई कोलों बहदा भी नहीं करदा। सानूं भुल्ल जान वालेआ वे, असां बैठे आस लगाई। सानूं भुल्ल जान वालेआ वे, असां बैठे आस लगाई। अक्खियां च रोना पै गेआ। जदों याद हारां वाले तेरी आई। अक्खियां च रोना पै गेआ। पैड़ी मौत कोलों प्यार दी जुदाई। अक्खियां च रोना पै गेआ। देंदी पीरां जग विच होका नी, साडे नाल प्यार पा के दे गया धोखा नी। साडे नाल प्यार पा के दे गया धोखा नी। सानू भुल जाण वालेआ वे, असां बैठे आस लगाई। सानू भुल जाण वालेआ वे, असां बैठे आस लगाई। अखियां च रोणा पै गया ओ जदों याद हारां वाले तेरी आई। अखियां च रोणा पै गया। हरि बोल। हरि बोल। बोलो शंकर भगवान की जय। अज्ज कोलों भगवान दी कृपा कन्नै, सतगुरु दे आशीर्वाद कन्नै, श्रीमद् भागवत महापुराण दी कथा शुरू होई। भागवत पुराण गी अमर कथा आखेआ। जेड़ा भी इस कथा गी सुनदा, उसी लास्ट समें परमात्मा दी प्राप्ति होंदी। पुन्न करने आह्ला ते स्वर्ग गी जंदा, पर परमात्मा दी कथा सुनने आह्ला परमात्मा दे घर जंदा, ईश्वर दे घर। भागवत पुराण च दस्से दा, स्वर्ग विच जाइयै भी बंदा इक दिन वापस आई जंदा, जिसलै पुन्न मुक्की जंदा। पर जेड़ा भगवान दी कथा सुनदा, मन चित्त लाइयै, कथा कि'यां सुननी? कथा सुनदे होई कोई भी शब्द जेड़ा कन्ना दे बाहर नहीं जाए, इ'यां बिल्कुल एकाग्र होई। शास्त्रें च दस्से दा कि इ'यां घोड़े दे कन्न खड़े होंदे न, इ'यां उसले कन्नें गी अपने इ'यां सावधान करी लैना कि भगवान दी कथा दा इक भी शब्द मेरे कन्ना दे बाहर नहीं जाए। जिनके श्रवण समुंदर समाना, तुम्हारी कथा सुने विधि नाना। लेकिन जेड़ा कथा सुनदा, उसदे पाप पुन्न भी सड़िये ते परमात्मा भी सड़ी जंदे दोए। जिन्ना चिर पाप पुन्न रौह्न, इन्ना चिर आना जाना लग्गे दा रौंह्दा। पाप होङन ते नरक च आना लग्गे दा होग, पुन्न होन ते स्वर्ग च। पर कथा जेह्ड़ी दौनें गी मकाई ओड़दी ते सिद्धी भगवान दे घर लेई जंदी। जे धुंधुकारी प्रेत ने कथा सुनी ते ओह् बी भगवान दे घर गेआ। जे अजामल जैसे पापी ने सुनी ते ओह्दा बी कल्याण होआ। जे राजा परीक्षित ने सुनी ते उसदी बी सदगति होई। कथा ते अमृत ऐ, पर जेह्ड़ा इसी पींदा ना, ओह्दा लास्ट जन्म होंदा। हां, कोई कथा बिच आइयै कथा नेईं सुने, ओह्दी गारंटी नेईं। कथा बिच आनियै जेह्ड़ा गै मना च बनीत रक्खे, ओह्दी बी गारंटी होंदी। श्रीमद् भागवत महापुराण दे महात्म च दस्से दा कि जिस समें बंदे दे मन बिच एह् गल्ल उठदी ऐ, संकल्प आंदा कि मेरे कोल समां होग, पैसे होगन ते मी भगवान दी कथा करवानी। एह् भागवत कथा च लिखे। सना दे कौन? भगवान श्री नारायण ब्रह्मा गी सना दे। श्री नारायण भगवान ब्रह्मा गी सना दे कि ब्रह्मदेव, जिस समें बंदे दे मन बिच एह् गल्ल जागदी ऐ, उठदी ऐ, संकल्प आंदा ऐ, समां होग, इक बारी मैं भगवान दी कथा सुननी, भागवत कथा। उस्सा दिना कोलों ओह्दियां 100 पीढ़ियां पितर जेह्ड़े ओह् स्वर्ग बी जांदे न। स्वर्ग बिच जाइयै देवते दी पंगत च बेहियै ते ओह् अमृत पींदे पितर ओह्दे। देवतें कन्नै बेहियै उ'नेंगी अमृत पीने गी मिलदा। और ओह् आशीर्वाद दिंदे, शुक्र ऐ साढ़े वंश बिच कोई ऐसा सपुत्र जम्मेआ ऐ जेह्ड़ा एह् खरा कम्म करी लै। पितर बी हीखी लाइयै बैठे दे होंदे कि जिनेंगी अस जायदादां सौंपी आए दे आं, जिनेंगी अस सब कुछ देई आए दे आं, ओह् बी कोई जिसलै खरा कम्म करदे न ते पितर बी प्रसन्न होंदे, पितरें दी बी सदगति होंदी, ओह् बी बेचारे नरकें च उंदी खलासी होई जे कोई पुत्तर खरे कम्म करे। एह् भगवान श्री नारायण आखदे। भगवान श्री नारायण आखदे कि हे ब्रह्मा जी, जिस समें जिन्ने कदम पुट्टियै बंदा कथा बिच आंदा ऐ, ते मी कथा सुनन चले, उसी हर कदम पुट्टने दा, इक इक पैर पुट्टने कन्नै राजसूय यज्ञ दा फल प्राप्त होंदा ऐ। और जिसलै ओह् कथा बिच आनियै व्यास गद्दी गी प्रणाम करदा ऐ, इक साल दे कीते दे पाप ओह्दे खत्म होई जंदे प्रणाम करने। इक साला बिच जेह्ड़े उसने पाप कीते दे होन, व्यास गद्दी गी प्रणाम करने कन्नै खत्म होई जंदे। किन्ना फायदा बंदे गी भाई। पापें दी गंढ बन्नियै निं लेनी। पापें दी गंढ जेह्ड़ी जिसलै भारी होई जाए ते बंदे गी घसीटियै नरका च लेई जंदी। पापें दी गंढ इत्थै गै खोह्लियै जान। तो इन्ना फायदा जिस बंदे गी होआ दा होवे कि सिर्फ व्यास गद्दी गी प्रणाम करने कन्नै मेरे साला दे पाप खत्म होई जान, किन्ना लाभ ऐ। ते फिर बी बंदा नेईं कर्म करे ते फिर एह्दे कोलू बड्डे उस बंदे दे पाप केह् होग? इस कोलू बड्डा ओह् बदकिस्मत बंदा केह् होग? इस कोलू बद्ध सड़े दे भाग ओह्दे केह्ड़े होगन कि जेह्ड़ा इक निक्की जेही गल्ला कन्नै इन्ना फायदा निं लै दा? पर नेईं, अग्गें एह् बी लिखी ओड़े दा, भगवान श्री नारायण आखदे, ब्रह्मदेव जी, अनेक जन्में दे पुन्न होन, फिर बंदा ऐसे अच्छे कम्में बिच बंदा औंदा ऐ, कथा बिच औंदा ऐ, अनेक जन्में दे पुन्न कन्नै। इक जन्म दे निं, जिसलै ओह्दे करोड़ें जन्में दे पुन्न होन ते फिर ओह् कथा सुनने दा अधिकारी बनदा ऐ। उसी अधिकार मिलदा ऐ भगवान दे चरणें च मन लाने दा। केईं बारी साढ़े इन्ने ज्यादा पाप होई गेदे होंदे, ओह् पाप साढ़े मन बिच इन्ना खल्लर पाई ओड़दे, इन्ना खल्लर पाई ओड़दे कि सानू अच्छे पासे जान गै निं दिंदे। और उ'ऐ कारण ऐ बंदे दी नरक जाने दी नशानी। फिर भगवान श्री नारायण आखदे कि हे ब्रह्मदेव, जिस समें बंदा भागवत दे 18,000 श्लोकें दा भागवत ऐ, कोई इक अक्खर बी सुनी लै, पाठ करी लै, सुनी लै, सनाई लै, तो भगवान आखदे उसी गौ दान करने दा फल मिलदा ऐ। किन्ने फायदे न इस कथा दे, किन्ने लाभ न इस कथा दे, पर बंदा कोई लैने आह्ला होवे ते तां। गौ दान करने कन्नै जेह्ड़ा बंदे गी पुन्न मिलदा ऐ, ओह् पुन्न बंदे गी इक भागवत दा श्लोक सुनने कन्नै मिली जंदा। और भगवान आखा दे न, भगवान थोड़ी झूठ मारदे, असें भगवान दी गल्ल सत्य मन्ननी। श्री भगवान नारायण ब्रह्मदेव गी आखा दे, हे ब्रह्मा, जित्थे नित रोज मेरी भागवत कथा होंदी ऐ, सारे देवी देवतें समेत उस जगह विच मैं गुप्त रूप दे विच वास करी जन्ना, और जेड़े भी उस कथा विच आंदे न, मैं उ'नेंगी आशीर्वाद दिन्ना। भगवान श्री नारायण आखा दे। अज्ज कोलूं एह् कथा शुरू होई। एह् कथा ना पैसें कन्नै कोई करी सकदा, ना बंदे दी अपनी मर्जी कन्नै होंदी। एह् कथा, एह् शुभ कर्म उसलै होंदे जिसलै भगवान दी बंदे उप्पर किरपा होऐ। जे पैसें कन्नै कथा होंदियां होन ते पैसें आह्ले लोक रोज करवान, पर पैसें आह्ले लोकें कोल समां गै निं दिंदा परमात्मा। तां उ'नें दस्से दा ऐ कि सुत दारा और लक्ष्मी पापी के घर। पापी कोल पैसा बड़ा होई सकदा ऐ, पर पापी कोल समां निं होई सकदा कि मैं दो घड़ियां बेहियै मालक गी याद करी लै। नेईं समां लगदा। है बी कक्ख निं बंदे दा इत्थे, पर बंदे गी कैसा परमात्मा ने पागल जेहा बनाए दा, दौड़ी, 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 दौड़ी डिग्गी पौंदा, थक्की जंदा। फिर सोचदा, "हो, मेरा ते कुछ बी निं।" पर दौड़ी आ दा सदाइयां आंगर। ते जे ओह् कदें दौड़ थोड़ी जेही अपने लेई लांदा, अपने कल्याण लेई, अपने भले लेई। हून एह् जेह्ड़ा 7 दिन एह् कथा दा प्रोग्राम बनेआ ऐ, आयोजन बनेआ ऐ, एह् बंदे दे अपने कल्याण लेई बनेआ, अपने भले लेई बनेआ, एह् बंदे दी अग्गूं दी कमाई लेई बनेआ, जेह्ड़ी अग्गें कमाई। इत्थै केह् ऐ, जेह्ड़े संत महापुरुष न, ओह् ते करदे गै सारा अग्गूं वास्तै कट्ठा न। ओह् इत्थै लेई कुछ बी निं करदे। इत्थूं लेई ते जो तुसें गी प्रारब्ध कर्म ऐ, ओह् तुसें मिलना ऐ। जेह्ड़े पिछले कर्म न थुआड़े, अच्छे कर्म, उं'दे अनुसार तुसें सुख लब्भना ऐ, जेह्ड़े माड़े कर्म, उं'दे अनुसार दुख लब्भना ऐ, ओह् मिलदे रौह्ना तुसें। लेकिन अग्गूं लेई ते अस साफ रस्ता करी लैचै, अग्गूं लेई मेहनत करदे जेह्ड़े महापुरुष लोक होंदे, किन्नी किन्नी साधना करदे, किन्नी किन्नी कमाई करदे, किन्ना किन्ना भजन करदे, ओह् कैह्दे लेई करदे न? इत्थूं लेई थोड़े करदे। ओह् करदे कि इत्थै ते इ'यां 4 दिन दी जिंदगी ऐ, इ'यां सपने दी जिंदगी ऐ। जि'यां पानी दा बुलबुला बनदे लभदा, फटदे पता निं लगदा, इ'यां गै मनुक्ख जन्म बंदे दा औंदा ऐ, पता निं लगदा कुत्थै चली जंदा। अग्गें जित्थै जंदा, ओह्दे लेई बंदे दी नेकी और अच्छे कर्म जेह्ड़ा ओह्दे लेई कराए दा। जिन्न ओह् कट्ठा करी लेआ, उ'ऐ असली इंसान ऐ। जिन्न ओह् निं कट्ठा कीता, उन्न कुछ निं कीता। ते 7 दिन भगवान ने असेंगी सबब दित्ता ऐ, मौका दित्ता ऐ। एह् ना साढ़ी बहादरी, ना थुआड़ी बहादरी, एह् समझ लैओ, उ'नें जीवें उप्पर परमात्मा ने तरस कीता ऐ, जि'नें रूहें गी उन्न रोज इत्थै सद्दना ऐ, उं'दे उप्पर कल्याण करना। ते जेह्ड़ियां रोज इत्थै आत्मा औङन, समझी लैना, एह् भगवान दियां प्यारियां आत्मा, लाडलियां आत्मा होंदियां। ओह् एह् सोचे कि वाकया कृष्ण दी मेरे उप्पर कृपा ऐ, राम दी मेरे उप्पर कृपा ऐ। एह्दे बिच कुसै दा कोई ओह् निं ऐ। एह् जो कुछ होंदा ऐ, भगवान दी मर्जी कन्नै, भगवान दे हुक्म कन्नै। आओ दिक्खना असें 7 दिन कोह्दे कोह्दे उप्पर श्री कृष्ण भगवान दी कृपा होंदी, केह्ड़ा केह्ड़ा इस कृष्ण दी, भगवान दी कृपा गी प्राप्त करदा ऐ। ओह्दी कृपा गी प्राप्त करना बंदे दे बस दा निं ऐ, ओह्दी कृपा दी जरूरत ऐ। मैं सना दा हा कि उस समें जि'यां भागीरथ ने इस भारत देश दे विच गंगा लेआंदी पापियें गी धोने वास्तै, इ'यां पार्वती माता ने शंकर भगवान अग्गें प्रार्थना करियै ते कथा रूपी गंगा लेआंदी। एह् जेह्ड़ी भागवत कथा ऐ, कु'न लेआंदी दी? पार्वती मैया ने। पैह्ली किरपा ते पार्वती मैया ने इस संसार उप्पर कीती ते शिव जी अग्गें प्रार्थना कीती, अपने लेई निं, कलयुगी लोकें दे भले लेई, कि मिगी कथा सनाओ जेह्दे कन्नै बेचारे लोकें दा कल्याण होई जा। फिर दूई किरपा गौ माता ने कीती। गौ माता, गौ माता ने ऐसा संत दित्ता, ऐसा संत दित्ता, जिन्न एह् भागवत रूपी गंगा इस धरती पर बगाई। गौ माता ने गौकर्ण जैसा संत दित्ता, गौ माता ने दित्ता ना। पैह्ले दिन दी कथा च औंदा कि जिस समें तुंगभद्रा नदी दे किनारे इक ब्राह्मणे दा ग्रां, तुंगभद्रा नदी साढ़े हिंदुस्तान च कुत्थै बगदी? बंगलौर। महाराष्ट्र ते बंगलौर दा जेह्ड़ा बार्डर ऐ ना, उत्थै तुंगभद्रा नदी। तुंगभद्रा नदी दे किनारे इक ब्राह्मणे दी बस्ती ही। उस बस्ती दे विच इक आत्मदेव ब्राह्मण रौंह्दे। ऐ ब्राह्मणें दी बस्ती ही, पर उं'दे कोल ब्राह्मणें आह्ला कर्म नेईं। ब्राह्मण दा केह् कर्म ऐ? ब्राह्मण दा कर्म ऐ तपस्या करना। ब्राह्मण दा कर्म ऐ पूजा पाठ करना। जिसलै ब्राह्मण तपस्या करग, ब्राह्मण पूजा पाठ करग, ते ओह्दे अल दिक्खियै बाकी लोक बी करग। जिसलै ब्राह्मण नेईं करग कुछ बी, ते लोक आखङन, "ब्राह्मण निं करा दा, ते असें करने दी केह् लोड़ ऐ?" ओह्दे कन्नै समाज दा भट्ठा पेई जाग। इस करियै ब्राह्मण गी समाज दे कल्याण लेई तप करने पौंदे, साधना करने पौंदे कि समाज जेह्ड़ा ऐ, ओह्दा बैलेंस जेह्ड़ा ठीक र'वै। जिसलै अस भक्ति नेईं करगे, पूजा पाठ नेईं करगे, मनुक्ख जन्म बी जानवरें जैसा होई जाग। जानवर च ते मनुक्ख च कोई फर्क निं रौह्ग। कैली के जेह्ड़े लोक अच्छी संगत नेईं करदे, ओह् जानवरें कोलू भैड़े होंदे, जानवर उं'दे कोलू खरे। लेकिन जेह्ड़ी बंदे, तां आखे दा कि सत्संग करो चाहे ना करो, पर कुसंग मत करो। कुसंग होंदा भैड़े बंदे दा संग, ओह् मत करो। कुसंग गै बंदे दा जीवन बर्बाद करदा जिसलै बी करदा। अच्छी संगत करो, ईश्वर दा नाम जपो, बेह्ला टैम ऐ, मिन्नत करो, मिन्नत करियै बेह्ले टैम उस मालक गी, उस प्रभु गी याद करो, जिस प्रभु ने असेंगी मनुक्ख बनाया। ओह्दा धन्यवाद करो कि भगवान, शुक्र ऐ तूं मिगी इक बारी इंसान बनाया, मनुक्ख बनाया। किन्नी योनियें च सब तों श्रेष्ठ जेह्ड़ा ओह् मनुक्ख जन्म ऐ। तेरा धन्यवाद कि तूं मुख्तो मुख्त मिगी मनुक्ख बनाया। मुख्तो मुख्त लब्भी गेआ ना, ते जेह्ड़ी चीज मुख्त लब्भी दी होवे, ओह्दी बंदा कदर नहीं करदा। लेकिन इस मनुक्ख गी पाने लेई, जन्म पाने लेई 84 लक्ख जोनियां बचैरियां बलगा दियां न, नंबर गै नहीं आवा दे। लेकिन बंदे गी मुफ्त लब्भी दा, बंदा एह्दी कदर नहीं करा दा। आत्मदेव ब्राह्मण उस बस्ती दे विच पंडत दा कम्म करदा हा, थोड़ा पढ़े लिखे दा हा, पूजा पाठी ही। बाकी जिन्ने बस्ती च लोक रौंह्दे हे, ओह् नास्तिक। उ'नेंगी पता नहीं ही कि मनुक्ख जन्म कैह्दे लेई लब्भे। अज्ज बी मती दुनिया, 90% लोक न जि'नेंगी पता गै नहीं कि मनुक्ख जन्म मिले दा किस लेई। ओह् इ'यै गल्ल आखदे, "खाना खाओ पियो ते नंद लैओ।" पर यार, खाना पीना नहीं मनुक्ख दा धर्म। मनुक्ख दा धर्म साधना करना, तपस्या करना। खा पिया दियां ते सारियां जोनियां, फिर तेरे च ते उं'दे च केह् फर्क ऐ? जे खाना पीना सौना गै तू धर्म मन्नी लेआ, ते फिर तुगी इंसान दी गिनती च कौन आखग? बाकी जोनियां बी एह् कम्म करा दियां न। तू भजन करगा, तू तपस्या करगा, तू अच्छे कर्म करगा, ते तुगी दुनिया इंसान आखग। इस गंदगी चों बाहर निकलना चाहिदा इंसान ने और अच्छे लोकें दी संगत करनी चाहिदी, जेह्ड़े लोक साढ़ी बांह् फड़ियै सानू पार लाने दी कोशिश करन। सूत जी आखा दे कि ऋषियो, आत्मदेव ब्राह्मण दी बदेसरी बड़ी ही, पंडत हे, पैसा बड़ा, जायदाद बड़ी, घरा बिच सारी सुख सुविधा ऐ जेह्ड़ी इ'यां आम लोकें च होंदी। अस केह् समझने आं, कोठी बनी गेई ते बस मजा, गड्डी लब्भी गेई ते मजा। अस इन्नी हारी सोच दे इंसान रेही गेदे। लेकिन एह् चीजां सुख नहीं दिंदियां। एह् चीजां सुख दिंदियां होन ते बड़ी बड़ियां कोठियां आह्ले लोक न जेह्ड़े कोठियें दे बिच रोआ दे न, करला दे न। जीवन ओह् ऐ जिस तरह बंदा लोक बी बना दा ते परलोक बी बना दा। एह् लोक बी जेह्ड़ा बना दा ते परलोक बी बना दा। भगवान दी पूजा पाठ करनी ऐ, भगवान असेंगी पतेआई ओड़दा, निक्के निक्के सुख देइयै असेंगी पिच्छे सटाई ओड़दा। जि'यां बच्चा रोआ दा, टाफी देगे, चुप कराई ओड़दा। इ'यां भगवान बी निक्के निक्के सुख देइयै सानू फिर उत्थै गै सुट्टा दा जित्थै ऐ, लेकिन ओह्दा लड़ नेईं छोड़ना। लड़ पक्का फड़ना, जेह्ड़ा ओह्दा फिर पक्का लड़ फड़ी लै, उसी फिर ओह् अपना बनाई लैंदा। आत्मदेव ब्राह्मण दे घर सारियां सुविधां, कोठी ही, चबारा हा, गड्डी अंदर ही, टीवी लग्गे दा हा, एसी लग्गे दा हा, सारियां सुविधां हैन। पर एह् चीजां सुख नहीं दिंदियां, इ'यां लभदियां न कि सुख है, पर हैनी ऐ। सुख उस बंदे गी जेह्ड़ा बंदा कल्ले बेहियै मालक गी याद करा दा, ओह्दे जेहा नंद कोई नहीं लै दा। एह् ते चीजां उल्टियां मन गी भड़काने आह्लियां न। एह् ते उल्टियां मन गी दूर करा दियां न परमात्मा कोला। फिर बी ओह् आत्मदेव ब्राह्मण दुखी, बड़ा दुखी, सब कुछ होंदे बी बड़ा दुखी ही। उसी नींदर नहीं ही पौंदी, सारी सारी रात जागदा रौंह्दा, सोचदा रौंह्दा। केह् सोचदा हा? उस ब्राह्मण कोल सारी सुविधा हा, पर उस ब्राह्मण दे घर कोई संतान नहीं है, पुत्तर नहीं है। कोई तो कोई दुख चंबड़े दा बंदे दे कन्नै। तां गै गुरु नानक ने आखे दा ऐ, कोई तन दुखी, कोई मन दुखी, कोई धन बिन रहत उदास। थोड़े थोड़े सब दुखी, सुखी राम का दास। कोई शरीर कोलू दुखी, तन दुखी, कुसा दा शरीर रोगी ऐ, ओह् बेचारा शरीर कोलू दुखी होई गेआ। नरोगी काया होनी बी इक बड़ी बड्डी भगवान दी कृपा होंदी। एह् मंदर ऐ शरीर, एह् शरीर मंदर ऐ, इसी बर्बाद नहीं करना असें। नरोग रौह्ना इक बड़ी बड्डा सुख ऐ। कोई तन दुखी, कोई शरीर कोलू दुखी होई गेदा, दवाइयां खाई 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 चिड़चिड़ा होई गेदा, बड़ा दुखी होई गेदा अपने आप कोलू, लेकिन पैसा उसी सुख नहीं देआ। कोई मन दुखी, कोई मन कोलू दुखी ऐ कि मन च शांति है नहीं, मन भड़कदा रौंह्दा, बच्चे आखे नहीं लगदे, बच्चे आज्ञाकारी नहीं है, घरा बिच कला कलेश पेदा रौंह्दा, ओह् मन दुखी। कोई तन कोलू दुखी, कोई मन कोलू दुखी, कोई धन कोलू दुखी। कुसै बेचारे कोल खाने गी कक्ख नहीं। थोड़े थोड़े सब दुखी, ते सुखी फिर कु'न ऐ? सुखी गुरु महाराज ने आखेआ, सुखी राम का दास। सुखी कौन? जेह्ड़ा राम दा लड़ फड़ ले। सीताराम, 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 सीताराम। जेह्ड़ा अपनी मस्ती च करा दा, ओह्दे लागे दुख नहीं फड़की सकदा। ओह् दुखें गी फूकी ओड़े। जब तक मनुक्ख अंदरा नहीं शांति पाग, ओह्दे बाहर शांति होई गै नहीं सकदी। हुन ब्राह्मण किस लेई दुखी? आत्मदेव के ओह्दे पुत्तर हैन, औलाद हैन, बाकी गड्डियां घर लग्गी दियां, कोठी बनी दी, चवारा बने दा, टीवी लग्गे दे, सब कुछ घर है न, लेकिन अग्गें कोई सामने आह्ला नहीं है। इस गल्ला ओह् दुखी रौंह्दा बड़ा। इन्ना दुखी होई गेआ, इन्ना दुखी होई गेआ। जिसलै बंदा अच्छे कर्म नेईं करदा, परमात्मा दा भजन नेईं करदा, ओह् दिनों दिन दुखी होंदा जंदा। इ'यां होंदा जि'यां नरका दे खूहा बिच इत्थै गै पेई गेदा होंदा। इस संसार बिच मता ज्यादा फसना बी बंदे गी दुखी करी ओड़दा। थोड़ा जेहा समां, साल, 6 म्हीने च बंदे ने परमात्मा दा नाम सुनना चाहिदा। बंदा इ'यां होई जंदा जि'यां कोई गड्डी सर्विस होंदी ना इसदा। आत्मदेव ब्राह्मण हून अपना दुख कोह्दे कन्नै शेयर करे, कुसी सनाए दुख, क्योंकि जेह्ड़ी अग्गें पत्नी ही, ओह् बी सुनने आह्ली हैनी। केईं बंदे अपना दुख अपने अंदर पी पी मरी जंदे, कुसै गी सनाई निं सकदे, क्योंकि सुनने आह्ला निं। आत्मदेव दा दुख जेह्ड़ा कु'न सुने? बाहर जे गल्लां करदा ते लोकें आखना, "यार, पंडत तेरी एह् हाल, पंडता दी एह् हाल, ते साढ़ा केह् बनग?" फिर सुख बंदा कुत्थै तुप्पी लैंदा? सोचदा, "चल, घड़ी कोई शराब पी लैन्ने आं, सुखी होई जागे।" किन्ना चिर सुखी होगा शराब पियै? जिन्ना चिर तेरियां नशां, सुत्ती दियां नशा होए दा तेरे शरीर अंदर उतरेआ, ते फिर तू दुखी। एह् सुख ऐ कोई? अज्ज दुनिया इद्धर मती जा दी। दुखी होंदा, चलो लाई लैन्ने आं, सुखी होई जाओ। किन्ना चिर सुखी रौह्गा? सवेरे तू फिर उ'ऐ लेआ होई जाना। ओह् ते तू उल्टा अपने शरीर गी बी बर्बाद करा दा ते घरा गी बी दुखी करा दा। कोई सुख दा मार्ग तुप्प। सुख दा मार्ग एह् ऐ, घड़ी अपने कमरे च बेहियै, अपने घर बेहियै कोई रामायण दा पाठ कर, कोई गीता दा पाठ कर, कोई भागवत दा पाठ कर, कोई बेहियै यार सतगुरु गी याद कर, आपे आस्ता आस्ता अभ्यास होग, तुगी इन्ना मजा आना, इन्ना मजा आना, तू बाहर गै नहीं निकलना, इन्ना आनंद औना तुगी। आत्मदेव दुखी होई गेआ। दुखी की होई गेआ? पैसा बड़ा हा, उस पैसे गी खरी जगह लांदा नहीं। ते जेह्ड़ा बंदा पैसे गी खरी जगह लाए नहीं, ओह् पैसा बी बंदे गी दुखी करी ओड़दा। मरने लेई चली गेई, आत्महत्या करने लेई चली गेई। इक नदी दे किनारे सोचा दा डुब्बियै मरां। हून तुस दस्सो, आत्महत्या कु'न बंदा करदा ऐ जेह्ड़ा हद्द कोलू बाहरा दुखी होई चुके दा? थोड़ा दुखी बंदा आत्महत्या नहीं करदा। दुखी आत्महत्या ओह् करदा ऐ जिदी बिल्कुल गै सोच कोलू, सोचने दी शक्ति खत्म होई। डुब्बने लेई गेआ नदी दे किनारे, मरने लेई। कैह्ली गेआ मरने लेई? जे उस्सा पैसे कन्नै खरे कम्म करदा ते एह्कड़ा विचार गै नहीं औना। एह् गंदे विचार औंदे गै उस मनुक्ख दे अंदर न, जेह्ड़ा मनुक्ख अच्छे कर्म करना छोड़ी बैठे दा होंदा। इ'यै ले गंदे मरने आह्ले विचार ओह्दे अंदर औंदे न। जिस बंदे ने अच्छी जगह मन लाए दा होवे, ओह्दे अंदर इ'यै लेहा गंदा विचार औंदा गै नहीं। मरन जा दा हा नदी दे किनारे, अग्गें केह् दिखदा? सत्संग जरूर सुनना। सत्संग नहीं सुनगे ओ ते एह् जेह्ड़ी मन ऐ ना, मन साढ़े अंदर बड़ा तेज ऐ। है निक्का जेहा, इन्ना तेज ऐ ना, बंदे गी मारी बी ओड़दा। इन्ना बंदे गी गलत पासै लेई जंदा ऐ, कोई स्हाब नहीं। इसी सत्संग दी टकोर लगदी रवै, इसी सत्संग दा थोड़ा बजदा रवै, फिर जाइयै एह् टकाने रौंह्दा। जिसलै गेआ ते उत्थै जाइयै मरन लगा, डुब्बन लगा, ते इक सन्यासी आई गेआ, साधु आई गेआ। साधु दुनिया गी बचाने लेई आए दा ऐ। साधु दुनिया दा भला, भगवान गै संतें दा रूप धारियै ते लोकें गी बचांदा ऐ। एह् जेह्ड़े संत न, भगवान ते ऐ, और भगवान कि'यै लेहा होना? नामदेव गी, संत गी कुत्ते बिच भगवान लब्भा दा, ते असेंगी जे संतें बिच नहीं लब्भा दा, ते बिल्कुल अन्ने आं अस। एह् जेह्ड़े संत न, एह् भगवान गै ते संत बनियै ते अच्छियां गल्लां सनाइयै ते लोकें गी बचाने लेई आए दे। पर कोई संतें दी सुनग गल्ल? जिसलै बंदा फिर संतें दी गै निंदेआ करदा, संतें बिच गै दोश दिखदा, ते परमात्मा आखदा, "जा खड्डे च पौ जाइयै, जा मर जाइयै कुतै।" ते उस दिक्खी लैओ, ओह् संत दी निंदेआ करने आह्ला बंदा बड़ी जल्दी पापा आह्ले पासै लग्गी जा। कंस लग्गा, कौरव लग्गे, रावण लग्गा, इ'नें संतें गी सताया। संत सताए तीन गे। रावण, कौरव और कंस। एह् संत जेह्ड़े भगवान गै ऐ, संत बनियै असेंगी समझा दे। और भगवान कुत्थों लब्भना ऐ? भगवान दा ते रूप गै कोई नहीं, ओह् ते रूप कोलू परे ऐ। उ'ऐ ते जोतां बनियै औंदा ऐ दुनिया गी लेखे लाने लेई। अस संतें बिच बी जिसलै दोश दिखगे ते भट्ठा ते साढ़ा बौह्ना। उस्सा समें तां भगवान ने आखे दा, "प्रथम भगवती संतन कर संगा।" रामायण च राम ने आखे दा ना कि संतें दा संग कर मूर्खा, तेरा कल्याण होई जा। संतें दा संग केह् करना अस? संत दी उल्टी निंदेआ करगे ते उल्टा डुब्बी जागे अस। फिर कौन बचाग असें? जिनें बचाना हा उंदी गै निंदेआ च लगी पे, कोई बचाने आह्ला कौन औग? भगवान ने गै ते बचाना हा असें। उस्सा समें सन्यासी साधु संत आया, जियां संत आया ना, उन्न मरने दा विचार छोड़ेआ ते संत दे पैरें डिग्गी पेआ। ब्राह्मण लगा रोन, लगा रोन। सन्यासी ने, साधु ने आखेआ, "यार, तू की रोआ दा? केह् कारण ऐ तेरा रोने दा?" आखन लगा, "महाराज, केह् करां, पैसा बड़ा, जायदाद बड़ी ऐ, बदेसर बड़ी ऐ, कोई कमी निं कुसै चीज दी, गड्डियां घर लग्गी दियां, हर इक सुख ऐ, पर में फिर बी दुखी आं।" तां तुलसीदास ने आखे दा, "सकल पदारथ है जग माही, कर्महीन नर पावत नाही।" केईं लोकें कोल सब कुछ होंदे होई बी दुखी न, सब कुछ होंदा फिर बी दुखी, उं'दे कर्में च गै सुख निं। साधु ने पुच्छेआ, "केह् गल्ल ऐ भाई, किस गल्ला दुखी ऐं तूं?" आखन लगा, "महाराज, दुखी केह् आं, सारे पैसे बड़े, जायदाद बड़ी, बदेसर बड़ी, लेकिन अग्गें खाने आह्ला कोई निं ऐ, औलाद है निं, संतान है निं, इक पुत्तर देई ओड़ो। पुत्तर देओ ते जां फिर में मरना थुआढ़े लड़ लग्गी।" संत ने आखेआ, "यार, तेरे कर्में च सत्त जन्म बी पुत्तर है निं, में कुत्थूं देआं तुगी?" आखन लगा, "नेईं देगा ते में मरी जाना।" क्योंकि मानसिक शक्ति खत्म होई गेदी ही। गंदे विचार सोची सोची इक दिन मन इन्ना हावी होई जंदा, बंदे अंदर इन्ना हावी होई जंदा कि बंदे गी मरने दे सिवा रस्ता गै निं लभदा। एह् सारी कुदी ऐ? गंदी सोच दी। ते जे सोच बढ़िया बंदे दी होवे ते फिर बंदे गी बड़े सोह्ने रस्ते लब्भी जंदे। उस साधु ने बथेरा आखेआ, "गुरु मंत्र लेई लै, नाम लेई लै यार, जप, तेरा भला होगा।" आखन लगा, "ना नाम जपना ते ना गुरु मंत्र लैना, पुत्तर लैना, जित्थूं मर्जी दे।" सन्यासी ने गला तुआरने लेई उसी पैह्ले ते सत्संग सनाया, पर सत्संग उन्नै सुनेआ गै नेईं। सत्संग ओह्दे अंदर गै नेईं गेआ। सत्संग कोई सारे सुनी सकदे? सत्संग ओह् सुनी सकदा जेह्दे उप्पर भगवान दी कृपा होऐ, नेईं ते नेईं सुनी सकदा बंदा सत्संग। उन्न आखेआ, "फिर इ'यां कर।" जिसलै उन्न दिक्खेआ भी इन्न पुत्तर दी रट्ट लाई दी ऐ, उन्न इक फल दित्ता ऐ, "लै फल खाई लैयां, तेरे पुत्तर होग, पर तेरे कर्में च पुत्तर दा सुख निं होग। पुत्तर होग, लेकिन कर्में च पुत्तर दा सुख निं होग।" केईं बारी साढ़े पाप गै पुत्तर बनियै औंदे, जेह्ड़े दुख दिंदे न। जिस मौके पुत्तर असेंगी बड़ा सता दा, बड़ा दुख देआ दा, ओह् साढ़े पाप गै पुत्तर बनियै आई गे। केईं बारी साढ़े पुन्न गै पुत्तर बनियै आए दे, जेह्ड़े मां प्यो गी बड़ा ज्यादा सुख दिंदे, जिनेंगी लोक आखदे, "मेरा सरबन पुत्तर ऐ", ओह् कोई पुन्न आए दा होंदा पुत्तर बनियै। केईं बारी पुत्तर इन्ना दुख दिंदा, मां प्यो गी इन्ना दुख दिंदा, ओह् बंदे दा कोई भयंकर पाप गै बदला लैन आए दा। कोई कुसै गी निं सता दा, बंदे दे अपने माड़े चंगे कर्म गै बंदे कन्नै बदला लै दा। उन्न आखेआ, "फल लेइयै तेरे पुत्तर होग, पर पुत्तर कर्में च सुख निं होग पुत्तर दा। लेई जा फल। पर उ'आं तीरथ करेआं, कोई दान पुन्न करेआं, तेरे कोल पैसा बड़ा ऐ, जायदाद बड़ी ऐ, एह् थोड़ी खरी जगह ला, थोड़ी चंगी जगह ला। चंगी जगह निं लाए ते बी बंदे गी धूं दिंदी बड़ी। चंगी जगह लांदे रवो ते धन साफ रौंह्दा, धन शुद्ध रौंह्दा। ते जे चंगी जगह नेईं लाओ ते ओह् धन बी घरा च कला कलेश पाई ओड़दा।" फल लेइयै घर आया। उन्न आखेआ, "जनानी गी फल देआं ते तेरे पुत्तर होग।" अग्गें घरै आह्ली ने टीवी लाए दा ते कुतै ड्रामा दिक्खा दी। उसी कोई चिंता नेईं, उसी बिल्कुल टैंशन नेईं ऐ। क्यों? कि उसी ना सत्संग कन्नै मतलब, ना भगवान दे कन्नै, उसी बस एह् ऐ खाना पीना ते मौज मस्ती मारना। एह् बी कुछ लोक होंदे जिनें सिर्फ बस शरीर गी गै पालना, होर कुछ नेईं करना। ओह् सैल खंदी ही ते टीवी दिखदी रौंह्दी ही, मौजां लैंदी ही, एसी लग्गे दा हा, मौजे मारदी ही, उसी कोई फिकर फाका नेईं ही। ओह् ते सोचदी बी नेईं ही कि पुत्तर करना बी केह् ऐ। अज्ज कलयुग च मते लोक एह्कड़ी सोच दे आवा दे न। केह् करना ब्याह करियै, खाओ पियो अपने दिन, टुरदे हो। उस्सा समें घर आह्ले ने आखेआ, "भलिये लोके, में सत्संग च गेदा हा, गुरु महाराज ने फल दित्ता ऐ, खाई लैया, तेरे पुत्तर हो। ते में तीर्थ करी आना, कोई दान पुन्न करी आना, तू फल खाई लै।" आखन लगी, "ओह् सत्ती उप्पर धरी ओड़ फल, अजें में बेह्ली हैनी, अजें सीरियल चला दा, ड्रामा चला दा, एह् अद्धा होए दा, पूरा होग ते आपे में फल खाई लैंग, धरी ओड़ ते तू जिद्धर जाना जा।" ओह् साधुएं दा प्रसाद, मंत्रें कन्नै उसी मंत्रित कीते दा, ओह् फल सत्ती पर धरेआ, आपूं बचारा तीर्थ करन चली गेआ, गंगा न्हौन चली गेआ। गुरु महाराज ने आखे दा हा, "तीर्थ करेआं, कोई पाप घटगन, मत कोई भगवान दी कृपा होई जाग।" लेकिन बदोबदी बी नहीं चीज कोई मंगनी चाहिदी। जेह्ड़ी जिद्द करियै देवतें कोलू चीज मंगनी, ओह् सुख नहीं दिंदी। एह् बी चेता रक्खेओ। जेह्ड़ी देवते अपनी खुशी कन्नै देन, ओह् सुख दिंदी। जेह्ड़ियां जिद्दें कन्नै अस मंगचै देवी देवतें कोलू, ओह् तुसें चीज लब्भी सकदी, लेकिन सुख नहीं देई सकदी। सुख उस चीज ने देना जेह्ड़ा देवता अपनी लैह्र कन्नै देना। केईं बारी अस इ'यां बड़ियां जिद्दां करने आं देवतें कन्नै, फिर देवता देई ओड़ग, लेकिन सुख नहीं देग। जिद्द कीती ना इस आत्मदेव ने, "मिगी पुत्तर गै चाहिदा, मिगी पुत्तर गै चाहिदा।" पुत्तर मिलेआ शराबी, पुत्तर मिलेआ जुआरी, पुत्तर मिलेआ हड्ड भन्नने आह्ला। जिद्द कीती ना, सबर कर लैना चाहिदा बंदे ने, यार, होई सकदा मेरे कोई पाप न जेह्दे कन्नै मिगी अजें नेईं सुख मिला। उस्सा समें सत्ती पर फल धरियै गेआ चली तीर्थ यात्रा पर, घर आह्ली ने ओह् फल नहीं खाद्धा। केह् आखदा? आखदा, "महाराज, जे कोई बूह्टे गी हत्थ लाना ते ओह् बूह्टा सुक्की जंदा ऐ। जे गौ घर बेह्ड़े बन्नना सूई दी ते ओह् अग्गूं सूना बंद करी जंदी। एड्डा पापी होई गेदा में।" केईं बारी बंदा इन्ना नैस बनी जंदा, इन्ना नैस बनी जंदा। ओह् नैस बनदा कि'यां? कि बंदे कोल सब कुछ होंदा, लेकिन बंदा ओह्दे कन्नै खरे कम्म नहीं करदा, फिर ओह् नैस गै बनना, होर केह् बनना? आखा दा, "जे में गौ घर बन्नना सूई दी, ओह् मेरे घर आनियै सूंदी नहीं, जे में बूह्टे गी हत्थ लाना, बूह्टा सुक्की जंदा।" एड्डा पापी होई गेदा महाराज जी, कारण केह् ऐ? ते गुरु महाराज ने जेह्ड़ा फल दित्ते दा, ओह् फल सड़ी गेआ, कुसै ने नहीं खाद्धा, सत्ती पर गै सड़ी गेआ। इक गल्ल याद रक्खेओ, प्रसाद इन्ना लेआ करो जिन्ना खाई लैंदे। जिसलै तुसें प्रसाद लेता, घर जाइयै सुट्टेआ, थाएं थाएं रुलेआ, ओह् तुसें पाप लग्गी। उल्टा पुन्न करन गे हे, पाप होई गेआ साढ़े। इन्ना हारा प्रसाद लेना जिन्ना प्रसाद तुस खाई सकदे, क्योंकि भगवान दा प्रसाद ऐ। भगवान दे प्रसाद दी कदें नरादरी नहीं करनी। आत्मदेव ब्राह्मण ने प्रसाद लेआ, सत्ती उप्पर सड़ी। जिसलै ओह् सड़ी गेआ ना, खाद्धा नहीं, सड़ी गेआ ते ओह् मुश्क मारी गेआ, उ'ऐ केले दा प्रसाद बेह्ड़े गौ बज्झी दी ही, उसी देई ओड़ेआ। आपूं नहीं खाद्धा। सोचन लगी, "खाइयै करङ केह्? मिगी जरूरत गै नहीं बच्चे दी ऐ, खा पिया दियां, आनंद लै दियां, केह् करने बच्चे, कु'न पालने ते कु'न खलाने?" मना च सोचदी ही, जे बच्चा होग बी ते जे नेईं आज्ञाकारी होग ते उन्न दुख देना। जे मी बमार होई गेई, हॉस्पिटल पेई दी रेही, पिच्छुं ननाने औना, उ'नें घर भरोचे दा खाल्ली करी ओड़ना। इ'यै लेई गंदियां सोचां उस बंदे दे अंदर आंदियां जेह्ड़ा बंदा सत्संग नहीं सुनदा। उस बंदे अंदर इ'यै लेह् भैड़े विचार आंदे। जेह्ड़ा बंदा सत्संगी होग, ओह्दे अंदर परमात्मा विचार गै बड़े सुच्चे दिंदा ऐ, विचार गै बड़े साफ सुथरे उस बंदे दे दिंदा ऐ। अगर बंदा नेईं सुनग ते ओह्दे अंदर गंदे विचार आंदे। महाराज, जेह्ड़ी गौ कदें सूंदी नहीं ही, ओह् फल साधुएं दा देने कन्नै गौ गर्भवती होई गेई। गवा ने इक संत पुत्तर जम्मेआ। एह् जेह्ड़ी भागवत ऐ, गौ ने दित्ती दी ऐ। एह् भागवत कथा कु'न दित्ती दी ऐ? गौ माता ने। गौ माता दी बदौलत एह् भागवत कथा आई दी। जां शिव जी ने, पार्वती ने दुआई शिव जी कोलू, ते दूआ गौ माता ने दित्ती। गौ माता इन्नी कृपा करदी ऐ मनुक्ख उप्पर। गौ गर्भवती होई गेई। जिसलै गौ गर्भवती होई गेई, जेह्ड़ी कदें सूंदी नेईं ही, ओह् संतें दा प्रसाद है। इन्ने चिरै गी घरै आह्ली ने सोचेआ, पैसे ते घर बेवा न, पैसे ते मुक्कने निं साढ़े कोल सत्त पीढ़ियां। खरा कम्म दोए जी हैनी करदे। पैसा ते बड़ा हा। उन्नै आखेआ, "में इ'यां करनी आं, घरै आह्ला मेरा बड़ा भोला भाला, सिद्धा सादा ऐ, ओह् तीर्थियें पर गेदा, में कुसै दा बच्चा मुल्लें लेई लैन्नी आं ते गोदी च पाई लैन्नी आं, घरै आह्ला औग ते उसी आखङ, 'बच्चा मेरा।'" उन्न कुसै कन्नै सांढ गांढ कीती, कुसै दा बच्चा मुल्लें लेई लेआ, उसी पैसे देई ओड़े। कंजूस बंदे दा पैसा गलत जगह लग्गना। जेह्ड़ा कंजूस बंदा होग ना, ओह्दा पैसा खरी जगह लग्गी निं सकदा। कुसै दा जागत मुल्लें लेई लेआ, उसी खलान लगी पेई। जिसलै ओह् तीरथ करियै बेचारा घर आया, दिक्खेआ ते ब्हाना मारी बैठी, आखन लगी, "मेरे बच्चा होआ।" ओह् खुश होई, उन्न आखेआ, "चलो खरा, परमात्मा पुत्तर देई ओड़ेआ तूं।" उन्न आखेआ, "जे बच्चा होआ ते फिर की निं घर कोई साधु ब्राह्मण बलाइयै ते उ'नें रुट्टी खलाई ओड़ने आं, कन्नै दान पुन्न करी ओड़ने आं, कन्नै कोई भंडारा करी ओड़ने आं।" हून बच्चा अपना होंदा ते मना बिच खुशी होंदी। खुशी ते मना च उसलै होंदी जे बच्चा जम्मे दा होऐ, ते जे बच्चा गै निं जम्मे दा होऐ ते खुशी कुत्थूं होनी? खुशी मना च हैनी, मुल्लें लेदा हा, खरे कोह्दा लेदा हा पैसे कन्नै, कोई बर्ण सैंखर लेई लेदा। जिसलै ब्राह्मण ने आखेआ, "कोई भंडारा करी ओड़ने, 21 ब्राह्मण बलाइयै उ'नेंगी दक्षिणा दिन्ने आं, कन्नै रुट्टी खलाने आं।" आखन लगी, "मेरे कोल ब्राह्मणें दी रुट्टी निं बनदी, ते ना ब्राह्मणें दे जूठे भांडे मंजोंदे।" हैं? मड़ा, जिस घर साधु ब्राह्मण दी जूठ गै निं खिल्लग, ओह् घर होंदा? शास्त्र आखदे उस घर दी तुलना शमशान घाट कन्नै कीती। जिनें घरें दे विच चुल्ल गै निं बलनी, उत्थै देवता रौह्ग? देवता ते दरोआजा बी निं दिखदे उस बंदे दा, जित्थै चुल्ल निं बलनी। जिनें घरें च रुट्टी गै निं बनदी, देवते ते पितर ओह्दी ड्योढी च बापस होई जंदे। ते जमाना ओह् आवा दा हून, तां लोक बेबरकतियां पेई दियां। तनखावां बड़ी बड़ियां, लेकिन म्हीना निं होंदा ते मुक्की गेदियां होंदियां। कारण केह् ऐ? बेबरकती पौंदी गै उसलै जिसलै बंदे दे घर भूत खेढ होग। अज्ज मती लोकें दे भूत खेढ पेई गेई। कि'यां पेई गेई? ग्राएं च फर्क ऐ, शैह्रें च जाओ, लोक रुट्टी गै निं बनांदे, मुल्लें रुट्टी आवा दी। चढ़ेआ, जिस घर चुल्ल गै निं बलदी, उत्थै केह्ड़ा देवता बड़ग ते केह्ड़ा पितर बड़ग? इ'यै लेहा रवाज आवा दा। जिस घर कोई साधु ब्राह्मण भोजन गै निं करग, ओह् घर ऐ कोई? उसी कु'न घर आखग? क्योंकि इन्ने आलसी लोक होई गे, इन्ने रोगी होई गे लोक। कम्म बी कोई निं ऐ, एह् बी कोई आखो कम्म कोई बी हैनी बंदा करा दा, फिर बेह्ल हैनी। कम्म बी कोई निं ते बेह्ल बी हैनी। क्योंकि व्यर्थ दे कम्म पाई लेदे, व्यर्थ दे कम्म। सोचा दी कि कु'न ब्राह्मणें गी रुट्टी खलाए, कु'न ब्राह्मणें दे जूठे भांडे मांजे। मेरे कोलू ब्राह्मणें वास्ते रुट्टी निं बनदी, क्योंकि चाऽ निं ही। चाऽ ते तां होंदा, बच्चा जम्मे दा होंदा। जिसलै इन्नी गल्ल आखी ते बेचारा ओह् चुप होई गेआ। केह् करना हा? अच्छा कर्म करने दा मन करदा, अच्छा कर्म बी तां घरा च होंदा जे घरा च भगवान दी कृपा होऐ, नेईं ते पैसे अंदर पेदे रेही जंदे, बंदे कोलू अच्छा कर्म निं होंदा। एह् खरा कीता तुसें जेह्ड़ा सदवार खाई ओड़े। चलो, ब्हाने कन्नै, परमात्मा दी कृपा कन्नै कोई जुआ थोड़े खोह्लेआ, कोई गलत कम्म थोड़े कीता। फिकर ते तां बने जे ओह् पैसा कुतै गलत जगह लग्गा दा ऐ, दुआइयें उप्पर लग्गा दा ऐ, कुतै जुए च लग्गा ऐ, कुतै शराबा च लग्गा ऐ, कुतै इ'यां नजायज लग्गा ऐ। जेह्ड़ा पैसा भगवान दे नां च लग्गा दा, 100-150 बंदा रोज रुट्टी खाइयै जाग, महाराज जी, बंदा अपने आप गै सुखी होई जंदा। जिसलै ओह् पैसे अच्छी जगह लग्गे, बंदा तंदरुस्त होई जंदा। दिक्खेओ, होंदे निं तंदरुस्त? जि'यां जि'यां एह् कम्म चलना, अपने आप थुआढ़े चेहरे खिली जाने न। पुन्न जेह्ड़ा बंदे दे चेहरे उप्पर रौनक लेआंदा और पाप बंदे दे चेहरे उप्पर बिल्कुल स्याहियां पाई ओड़दा। शुक्र करना मालका, इ'यै लेई जगह लुआंदा र'वैं, कक्ख निं होंदा, क्योंकि इ'यै लेई जगह परलोक बना। चलो, अग्गूं लेई ते कुछ बनग, इत्थै ते नेईं। इत्थै ते टाइम पास होंदा रौह्ना माड़ा चंगा, बड़े होङन तां बी होई जाना टाइम पास, नेईं होङन तां बी होई जाना, पर चलो, कुछ ना कुछ अग्गूं लेई ते जमा होआ दा ना। इत्थै कैह्दी चिंता ऐ? इत्थै चिंता कोई नेईं। उस्सा समें बेचारा चुप होई गेआ। पैसा ऐ ही, सब कुछ ऐ ही, पर नेईं, पुन्न नेईं होआ दा, भगवान गी मंजूर नेईं। आखन लगी, बच्चे दा नांऽ पाना ते इन्ने ब्राह्मण सद्दियै करना केह्? नांऽ पाना, थुआड़ियां सालियां साढू सद्दो, साले सद्दो, कन्नै ओह् डीजे लागन, नच्चङन, कन्नै ओह्दा नांऽ पाई आङन। गलत जगह लग्गने पैसे। अजकल तुस दिक्खो, 1 घैंटे दे बिच बरात होंदी ऐ, लक्खां रपेआ बंदा जुआड़ी ओड़दा, फूकी ओड़दा बंदा, लक्खें दे स्हाबा। इक धाम निक्की जेही बंदा करदा, लक्खां रपेआ बंदा डुआई ओड़दा। ते भगवान दे नां बिच जे 2100 रपेआ देना होग, केईं बारी हत्थ कंबग। सच्च में आखना। इक जगह में सत्संग करन गेआ ते घैंटे दा सत्संग होआ, मिगी किन्ना आखेआ, 85,000 रपेआ खर्चा होई गेआ लंगर उप्पर। कैटरिंग कीती दी ऐ। तो महाराज जी, लक्खां रपेआ उत्थे मैंटें च चली जंदा ऐ। इ'यै लेई जगह जाए, कोई परवाह नहीं, कोई चिंता भी नहीं, कोई चिंता नहीं। शुक्र है परमात्मा, इ'यै लेई किरपा बनाई रक्खेआ साढ़े। तो आखदे फिर 3 म्हीने बाद च गवा च भी इक बच्चा होया। हाय हाय, जेह्ड़ा गौ ने बच्चा दित्ता ना, उन्न गै भागवत कथा दित्ती। एह् जेह्ड़ी तुस अज्ज भागवत कथा सुना दे ओ, कु'न दित्ती दी? गौ माता ने। ओह् जेह्ड़ी गवा ने फल खाद्धे दा हा, जेह्ड़ी गौ कदें सूंदी निं ही, ओह् गर्भवती होई गेई। सन्यासी दा प्रसाद खाई, साधु दा प्रसाद खाई। साधु उप्पर ते गौ ते ब्राह्मण उप्पर विश्वास करना, बस। एह् विश्वास सिर्फ कलयुग च लोकें दा उट्ठेआ ऐ। पैह्ले युगें च बड़ा विश्वास हा लोकें गी। कलयुग च की उट्ठेआ एह् विश्वास? कि कलयुग बिच शिव पुराण दी इक कथा होंदी ऐ, ओह्दे च दस्से दा ऐ कि कलयुग बिच तारकासुर दे त्रै पुत्तर होए ते ओह् शिव जी दे भगत होए। पाप बड़ा करदे। इक सुन्ने दे मकाना च रौंह्दा हा, इक लोहे दे मकाना च रौंह्दा हा, इक चांदी दे मकाना च रौंह्दा हा। ते उ'नेंगी कोई मारी नेईं सकदा। उ'नें आखेआ, जिसलै त्रै मकान उप्पर खड़े होंदे हे, जि'यां तारे निं, इ'यां, उसलै साढ़ी मौत होवे। पैह्ले उ'नें वरदान मंगेआ, अस मरचै गै नेईं। ते उ'न्न आखेआ, "यार, जेह्ड़ा जम्मेआ," ब्रह्मा ने आखेआ, "उ'न्न मरना ऐ, जम्मने आह्ला बंदा मरदा जरूर ऐ, तुस कोई होर मंगी लैओ।" उ'न्न आखेआ, "फिर उसलै मरचै, साढ़ा इक सुन्ने दा मकान होवे, इक चांदी दा, इक लोहे दा, पर जिसलै त्रै कट्ठे होन ते उसलै साढ़ी मौत होवे, होवे शिव जी दे।" ते महाराज जी, उ'नेंगी कोई मारी नेईं सकदा ते लगे पाप करन। पाप करदा कुसलै ऐ बंदा? जिसलै मौत गी भुल्ली गेदा होंदा। जिसी मौत याद ऐ, ओह् कदें बी गंदा कम्म नेईं करदा, ओह् कदें बी कुसै दी निंदेआ नेईं करदा। जिसी मरना याद ऐ, उसी पता ऐ, "मी थोड़े दिन इत्थै रौह्ना यार, राम राम जपो, अच्छे कर्म करो यार।" जेह्ड़ा बंदा मौत गी भुल्ली जंदा, ओह् बंदा गंदे कम्म करदा ते पाप करदा। मौत भुल्ली ते असें मरना निं, लगे पाप करन। सारे देवता कट्ठे होइयै गे जिसलै भगवान कोल, "प्रभु, इ'नेंगी मारो।" भगवान ने आखेआ, "एह् निं मरने, इ'नेंगी शिव जी मारी सकदा।" जिसलै शिव जी कोल गे सारे देवता, "मारो इ'नेंगी, तिन्नें गी।" शिव जी आखला, "मेरे भगत न।" सुनेओ कथा एह् ध्रोइयै। कलयुग च कि'यां लोकें दा विश्वास टुट्टेआ भक्ति दे प्रति, संतें दे प्रति, ब्राह्मणें दे प्रति। शिव जी ने आखेआ, "मी कि'यां मारां, एह् ते त्रै मेरे भगत न, ते जे मी हून भक्ति करने आह्लें गी मारना ते भाई फिर ते मर्यादा खत्म होई जाग। इं'दी तां मी इ'नेंगी मारी सकना जे कदें मेरी निंदेआ करन, ब्राह्मणें दी निंदेआ करन, संतें दी निंदेआ करन, मेरी पूजा पाठ छोड़ी ओड़न, तां में मारी सकना।" एह् शिव जी ने आखेआ। कुसा चाल्ली इ'नेंगी मेरी भक्ति कोलू, मेरी पूजा पाठ कोलू पिच्छे हटाओ। उसलै फिर विष्णु दी ड्यूटी लाई देवते नारायण कि जा कुसा चाल्ली इ'नेंगी शिव जी दी पूजा कोलू पिच्छे हटा। ते उस मौके विष्णु भगवान आए गुरु बनियै। ते विष्णु भगवान आए गुरु बनियै ते उ'न्नै त्रै लोकें गी कट्ठे कीता। ते विष्णु भगवान ने आखेआ, "ओह् केह् रक्खे दा बट्टा पूजने च?" शिव जी ने आखे दा हा, "जिस दिन मेरी पूजा कोलू परे हटङन तां इ'नें मरना, नेईं ते निं मरना।" ते विष्णु भगवान गुरु बनियै आए ते उ'न्न आनियै सत्संग शुरू करी ओड़ेआ उं'दे पुरियें च। सौखी भक्ति सखाई ओड़ी। उ'न्नै आखेआ, "ओह् बट्टे पूजने च केह् लभदा? बट्टे उप्पर जल चढ़ाइयै तुसें केह् लभदा?" क्योंकि शिव जी ने आखे दा हा कि मेरी पूजा कोलू पिच्छे हटाओ इ'नेंगी। कदें बट्टे पूजे दे बी रब्ब लब्भा। विष्णु भगवान ने ऐसा सत्संग कीता, ऐसा सत्संग कीता, लोक आखन लगे, "गल्ल बी स्हेई ऐ यार, ऐवें गै अस जला दियां बाल्टियां चढ़ांदे रौह्ने आं। चुप करियै गुरु दी सेवा करो ते रब्ब लब्भी जंदा।" महाराज, विष्णु भगवान ने ऐसी दुनिया पिच्छे हटाई, ऐसी दुनिया पिच्छे हटाई, लोक सनातन कोलू पिच्छे हटदे रेह्, गुरु, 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 गुरु गान लगी पे। तिन्ने लोकें च गुरु दा प्रचार होई। शिव जी दी पूजा बंद करी ओड़ी, देवी देवतें दी पूजा बंद करी ओड़ी। आखन लगे, "सौखा गुरु ने जेह्ड़ा लाज दस्सी ओड़ेआ।" उसलै फिर जिसलै ओह् शिव जी दी पूजा बंद कीती उ'नें, ते फिर शंकर भगवान ने ओह् मारे। जिसलै शंकर भगवान ने मारन लगा ते मारन लगा, उ'नें आखेआ, "प्रभु, अस थुआड़े भगत आं।" शिव जी ने आखेआ, "अज्ज निं, कलयुग जिसलै आग ना, उसलै एह्कड़ा जेह्ड़ा पखंड आ थुआड़ा कलयुग च चलग खु'ल्ला। कलयुग च लोक राम कृष्ण गी निं मन्नङन, शिव जी गी निं मन्नङन, माता गी निं मन्नङन, नमें-नमें पंथ त्यार होई जाग। ते त्यार होंदे पता निं लग्गङन ते डुबदे पता निं। एह् जेह्ड़ी जिन्ने तुस दिक्खा दे ओ पंथ, एह् सिर्फ कलयुग च लब्भने न तुसें, ते कलयुग च गै खत्म होई जाने। पैह्ले युगें च इक्को सनातन धर्म, इक्को सनातन धर्म। एह् सिर्फ कलयुग च औने न। कोई 25 साल रौह्ना, कोई 100 साल रौह्ना, कोई 200 साल रौह्ना, कोई 1000 साल रौह्ना, एह्दे च गै मुक्की जाने सारे। फिर एंड कुत्थै रौह्ना? सनातन धर्म। फिर सनातन धर्म गै रौह्ना। एह् जो किश दिक्खा दे ओ, एह् उस मौके दा वरदान ऐ शिव जी ने दित्ते दा कि कलयुग च थुआड़ा प्रचार होग। इस करियै सनातन कोलू कदें पिच्छे निं हटना, जिन्ना कोई मर्जी थुआड़े अंदर उपकरे, क्योंकि सनातन दे विच सनातनी बंदा जेह्ड़ा, ओह् जमदा गै सनातनी होंदा, ते जेह्ड़ा सनातन च मरग, ओह्दी गै सदगति ऐ, नेईं ते बाकी सब जन्म बर्बाद करने आह्ली गल्ल ऐ। एह् भोले बाबा ने उसलै दा वरदान दित्ते दा, उ'न्नै आखेआ, "कलयुग च थुआड़ा प्रचार होग।" तां अज्ज आखदे ना, "बट्टे पूजियै केह् लब्भना, ओह् तुलसी पूजियै केह् लब्भना?" एह् उसलै विष्णु भगवान ने पिच्छे हटाए हे लोक, ते तां शिव जी ने फिर ओह् मारे। सज्जनो, तुस निं इ'नें गल्लें च आना। तुसें सोचना, साढ़े पूर्वज सनातनी हे, पूर्वज राम कृष्ण गी मनदे हे। एह् कदूं चलेआ? कोई 100 साल होई गेआ, कोई 200 साल, कोई 1000, कोई 200 साल। इत्थै गै मिटी जाने कलयुग च, फिर सनातन गै रौह्ने। क्योंकि वरदान दित्ते दा शिव जी ने, कलयुग च गै बनने न, कलयुग च गै खत्म होई जाने। और अग्गें जाइयै में तुसेंगी तीसरे चौथे दिन कथा एह्कड़ी सनांग कि कि'यां बने एह् सब कुछ। फिर इक रेही जाना सनातन। जेह्दे बिच देवते बी पजोआ दे, पितर बी पजोआ दे, भखारियें बी कोई रुट्टी दा ग्राह देआ दे, संतें बी ब्यासन लब्भा दा। इक सनातन धर्म ऐ जेह्दे च सारें दी पूजा। चिड़ियें कावें बी लोक पा दे, सनातन पाला दा सारे। तो मैं सना दा हा कि उस समें गौ माता ने इक पुत्तर गी जन्म दित्ता, जेह्दे कन्न बछड़े दे कन्न जेह्ड़े हे, ओह् बछड़े आह्ले, कन्न गौ आह्ले, बाकी बड़ा सुंदर मनुक्ख जम्मेआ गौ माता। ओह् होआ गौ कर्ण, ओह्दे कन्न गौ आह्ले, जिन्ने भागवत कथा बाहर कड्ढी दी, जिन्न असें लोकें गी भागवत दित्ती। गौ माता ने दित्ता। एह् गौ माता दी किरपा ऐ साढ़े। गौ दे विचों गौ कर्ण पैदा होया। किते साडी गली वल आ, ओ मुरली वालड़ेआ, किते साडी गली वल आ, ओ मुरली वालड़ेआ। कुस सुन ते अपनी सना, ओ हारां वालड़ेआ। कुस सुन ते अपनी सना, ओ हारां वालड़ेआ। किते साडी गली वल आ, बंसरी वालड़ेआ। हरि बोल। रोज मैं तेरे मंदर आवां। रोज मैं तेरे मंदिर आवां। रोज मैं तैनूं याद करावां। रोज मैं तैनूं याद करावां। रोज मैं तेरे मंदर आवां। रोज मैं तेरे मंदिर आवां। रोज मैं तैनूं याद करावां। रोज मैं तैनूं याद करावां। तू कदे ना आया, तू कदे ना आया, रोज भला ओ मुरली वालड़ेआ। तू कदे ना आया, रोज भला ओ मुरली वालड़ेआ। किते साडी गली वल आ, ओए हारां वालड़ेआ। हरि बोल। सतसंग आवां। रोज मैं तेरे सतसंग आवां। रोज मैं तैनू याद करां मां। रोज मैं तैनू याद करां। पुत देना ऐ, हो। पुत देना ऐ रोज भलाओ बंसरी वालड़िया। पुत देना ऐ रोज भलाओ बंसरी वालड़िया। किते साडी गली वल आ। ओए हारां वालड़िया। कुछ सुन ते अपनी सुना। ओ मुरली वालड़िया। हरि बोल। जय हो। अर्जुन वांगू कोल बिठा के। अर्जुन वांगू कोल बिठा के। वांग सुदामा गल नाल ला के। वांग सुदामा गल नाल ला के। सानू भी, सानू भी गल नाल लाओ मुरली वालड़िया। ओ किते सानू भी गल नाल लाओ मुरली वालड़िया। किते साडी गली वल आ। ओए हारां वालड़िया। कुछ सुन ते अपनी सुना। ओ बंसरी वालड़िया। हरि बोल। हरि बोल। रोज मैं कोठे काग उडावां। रोज मैं कोठे काग उडावां। काग उडावां नाले औंसियां पावां। काग उडावां नाले औंसियां पावां। साडे भी, साडे भी घर फेरा पाओ मुरली वालड़िया। ओए किते साडे भी घर फेरा पाओ मुरली वालड़िया। किते साडी गली वल आ। ओए हारां वालड़िया। कुछ सुन ते अपनी सुना। ओ बंसरी वालड़िया। भुख बिछामा। प्यार तेरे दी भुख बिछामा। दे दर्शन दा सुख बिछामा। दे दर्शन दा सुख बिछामा। सानू भी, सानू भी अपना बना मुरली वालड़िया। किते सानू भी अपना बना ओ मुरली वालड़िया। किते साडी गली वल आ। ओए हारां वालड़िया। तुस सुन के अपनी सना। ओ बंसरी वालड़िया। हरि बोल, हरि बोल, हरि बोल। बोलो शंकर भगवान की जय। 3 महीने बाद उस गवा विचों इक पुत्तर होया। पैहले ते इक पुत्तर ऐ हा जेहड़ा मुल्लें देआ। गौ सूई ते उन्नै संत गी जन्म दित्ता। गौ मीन्स पतिव्रता स्त्री। पतिव्रता स्त्री कुसा संत गी जन्म दित्ता। उस्सा समें दोए पाले उस ब्राह्मण ने। जिसलै थोड़े-थोड़े बड्डे होए, ग्रां दे विच इक संतें दी जमात आई। पैहले संतें दियां जमातां चलदियां, हून ते अग्गू-अग्गू संत जम्मना गै बंद होई गेआ। पैहले साधु जेहड़े होंदे हे, काबल होंदे हे, भजन कन्नै मतलब होंदा हा, तपस्या कन्नै मतलब होंदा हा। इस माया दे युग ने संतें गी भ्रिष्ट करी ओड़ेआ। भजन जेहड़ा जिन्ने धड़ी बंदा नेईं करग, इन्ने धड़ी बंदा काबल बनी नेईं सकदा। साधु होंदा गै ओह् जेहड़ा तपस्या ते भजन करे, ओह् काबल साधु बने। पर इस कलयुग च साधु लोक उसी आखदे जेह्दे कोल मता पैसा होऐ, जेह्ड़ा बड्डे ज्हाजा पर आवे, लोक आखदे, "भाई, बड्डा संत आया।" लेकिन पैह्ले संत ओह् होंदे हे जेह्ड़े भजन मता करदे। माया ने हर बंदे गी अन्ने करी ओड़ेआ, तां गै कलयुग दा प्रभाव होआ। साधु दी कमाई दिक्खो बस, माया दिक्खनी ते अमीरें दी दिक्खो, लेकिन संत कोल जिसने जाना, ओह्दी कमाई दिक्खनी, ओह्दी मेहनत दिक्खनी, तां जाइयै थुआड़ा कल्याण होना। जे संत कोल जाइयै बी तुस माया दी तुलना करदे रेह्, ते फिर तुसें कोई लाभ नहीं होई सकदा। रविदास नुक्कां जोड़े गंढदा, काबल साधु। कबीर कपड़ा बुनदा हा, काबल साधु। नानक खेतीबाड़ी करदा हा, काबल साधु। ओह् कमाई। संतें दी जमात आई पिंडा बिच, उ'नें सत्संग कीता। ओह् जेह्ड़ा निक्का हा ना, गवा च जम्मे दा, उन्न संतें दा सत्संग सुनेआ, उसी बड़ा शैल लग्गा। एह् जेह्ड़ा सत्संग बी शैल लग्गना, एह् भगवान दी किरपा होंदी। बस जि'नें लोकें गी सत्संग शैल लग्गा, समझ लैओ ओह्दा जीवन बदली गेआ। उस गौकर्ण गी संतें दा सुभाऽ, संतें दा सत्संग, संतें दी रैह्नी, संतें दी बैह्नी बड़ी अच्छी लग्गी। वाकया संत संत होंदे। कोई साधु पैह्ले पिंडा च आई जंदा हा ना, सारा पिंड कट्ठा होंदा हा, ओह्दे कोल बौंह्दा हा। तो मैं आखा दा हा, उस समें ओह् गौकर्ण संतें कन्नै टुरी गेआ। उसी संतें दी रैह्नी बैह्नी क्हानी अच्छी लग्गी। ओह् संतें कन्नै टुरी गेआ, संत बनी। सत्संग करो चाहे नेईं करो, लेकिन कुसंग कोलू बचो, गंदे लोकें कोलू बचो, उ'नें लोकें कोलू दूर रवो जेह्ड़े लोक संतें दी निंदेआ करदे न। बाणी आखदी, गुरु बाणी, "संत निंदक महा हत्यारा।" सब तो बड्डा पापी बंदा होंदा, गुरु बाणी च लिखे, "संत निंदक परमेश्वर का मारा।" सवेरे सुनदे ओ तुस गुरबानी? उस्सा समें निक्का जेह्ड़ा बड्डा, निक्का ते चली गेआ संतें कन्नै तीर्थे पर, संत बनी गेआ, ते बड्डे ने कुसंग धारण करी लेआ। ओह् बाह्र बौंह्दा हा, ओह् सत्संग च नेईं बौंह्दा, ओह् मझोलियें च बौंह्दा हा। उन्न सत्संग च नेईं बौह्ना। जेह्ड़ा सत्संग च नेईं बौह्ग, उस बंदे दे बिगड़ने दे 100% चांस होंदे। ओह् बिगड़ने कोलू बची नेईं सकदा जेह्ड़ा सत्संग च नेईं बौह्ग। उन्न बिगड़ना बिगड़ना। ओह् सत्संग च नेईं बैठा, ओह् बाह्र बौंह्दा हा ते बच्चे उसी भड़कांदे हे, आखदे हे, "तुगी केह् लोड़ ऐ पढ़ियै ते तुगी केह् लोड़ ऐ कम्म काज करियै, तेरे प्यो ने थोह्ड़ा पैसा जोड़ेआ।" ओह् उ'नें लोकें कोल बौंह्दा। "तेरे पिता ने बेवा पैसा जोड़े दा, तुगी केह् लोड़ ऐ पढ़ियै?" ओह् पढ़ेआ बी है नेईं, क्योंकि उन्न संग गै उ'नें बेवकूफें दा कीता, जेह्ड़े बेवकूफें दी मंडली। ओह् बिगड़ी गेआ, नशे करन लगी पेआ, शराब पीन लगी पेआ, जुआ खेलन लगी पेआ। इन्ना नशेड़ी होई गेआ, इन्ना नशेड़ी होई गेआ कि चिट्टा खान लगी पेआ, फीम खान लगी पेआ, भंग पीन लगी पेआ। जो गंदियां आदतां हां, ओह् उसी लग्गी गेई। कारण कि उन्न सत्संग नेईं कीता। सत्संग जरूर होना चाहिदा बंदे दे जीवन च। सत्संग जरूर करो, जरूर करो, अपनी आत्मा दे कल्याण लेई। जे तुस सत्संग नेईं करदे ते तुस अपनी आत्मा दे दुश्मन ओ। आत्महत्या करने आह्ले दी गिनती च तुस ओ। जिन्ना आत्महत्या करने आह्ले गी पाप लगदा ऐ, इन्ना उस बंदे गी लगदा जेह्ड़ा अपनी आत्मा दी आवाज बी नेईं सुनदा। आत्मा केह् आखै दी? महाराज जी, उस्सै समें उस बंदे ने, प्यो ने सारी उम्र जोड़े दा हा, पुत्तरा ने साला च बेची ओड़ेआ सब। गंदियां आदतां छोड़दियां, कुसंग मिलेआ ना, कुसंग कोलू बचो, गंदे लोकें कोल बौह्ने कोलू बचो। जिल्ले बंदा उं'दे च बौह्न लगी पेआ, बंदा बची नेईं सकदा। उन्न शराबां पीनियां, नशे करने, गंदे कम्म करने, जिन्नी प्यो ने जायदाद कट्ठी कीती, उन्न सालै च जुए च राही ओड़ी। रसोई दे भांडे बी बेची बैठा। घर कोले च दाने बेची ओड़दा। नशा अपना पूरा करने लेई, अपना नशा पूरा करने लेई उस बंदे ने बिजली दे सुच्च बेची ओड़े, बल्ब तुआरियै बेची ओड़दा हा, तरताने बेची ओड़दा हा, गाडर बेची ओड़दा हा जेह्ड़े मकानें पर। महाराज, नशा ऐ, कुतै लग्गी निं जाए कुसै गी। बच्चें गी बचाओ नशें कोला, नेईं ते जेह्ड़ा बच्चा नशें गी गिज्झी जा, ओह् घरा दे तरताने बेची ओड़ग, कक्ख निं बची सकदा ओह्दे घर। ओह् धुंधुकारी बनी, ओह् बनी गेआ धुंधुकारी। कुसंग मिलेआ ते धुंधुकारी मिली गेआ, सत्संग मिलेआ ते गौकर्ण बनी गेआ। इक संत बनी गेआ, इक शराबी बनी गेआ। संत आखदे हे ना, "ओह् पैसा मड़ा खरी जगह लायां, पैसा खरी जगह लायां, नेईं लग्गा ते फिर हून इद्धर लग्गन लगा।" जिस पैसे गी तुस खरी जगह नेईं लागे, ओह् पैसा गलत जगह लग्गना। तो महाराज जी, उस्सा समें धुंधुकारी ने पाप कीते। इक दिन शराब पी आया, पिता ने डांटेआ, "ओ बच्चू, सारी उम्र मी कमाई कीती ते तूं साला बिच डुआई ओड़ी, घर इ'यां बनी जंदा?" उन्न प्यो गी मारी कुट्टियै ते घरा कड्ढी ओड़ेआ। इ'यै ले बी पुत्तर होंदे, जेह्ड़े कुसंग करदे, इ'यै ले पुत्तर होंदे। पिता गी मारी कुट्टियै ते घरा कड्ढी ओड़ेआ, धक्के मारियै कड्ढी ओड़ेआ पुत्तरै पिता गी। आखला, "घर मेरा, तेरा थोड़े ऐ।" ओह् दशा होई गेई, ओह् दशा, जिस माता पिता दा बच्चा नशें गी गिज्झी जा, ओह्दा इत्थै गै नरक बनी जाना, अग्गें कु'न दिक्खना, इत्थै गै नरक बनी गेआ घर। अपने घर गी मंदर बनाओ, नरक निं बनाओ, मंदर बनाओ अपने घर। पैह्ले ते मंदर इस शरीर गी बनाओ, इस शरीर कन्नै अच्छे कर्म करो। लागे कुतै सत्संग लभदा, जाओ सुनो। उस्सा समें आत्मदेव दुखी होई गेआ। गौकर्ण इक दिन तीर्थ यात्रा करियै आया ते दिक्खेआ प्यो गी बाहर कुल्ली पाई दित्ती ते शराबी अंदर पुट्ठा पेदा। प्यो बाहर, गोडे आड़कां भज्जी दियां, शराबी अंदर पुट्ठा पेदा। जिस घरा गी बनांदे बंदा सारी उम्र लाई ओड़दा, इक दिन उस घरा बिच गै बंदे दी कदर घटी जंदी। ओह् बी समां औना, समां इक जैसा थोड़े रौह्ना, समां बलवान। बंदा ओह् ऐ जेह्ड़ा समें गी सांभदा। एह् समां इक जैसा रौंह्दा बंदे उप्पर? नेईं रौंह्दा। उस्सा समें धुंधुकारी ने, गौकर्ण ने पिता गी चुक्केआ, गले लाया। जेह्ड़ा सत्संगी बच्चा होग, ओह् मां प्यो दी सेवा करग, पक्की गल्ल ही। जेह्ड़ा सत्संग सुनने आह्ला बच्चा, ओह् मां प्यो गी तलियें पर रखग, ओह् पक्की सेवा करग। जेह्ड़ा सत्संगी निं होग, ओह् मां प्यो दी सेवा करी निं सकदा। बच्चे गी सत्संगी बनाओ। इत्थै सत्संग चलना 7 दिन, अपने बच्चें गी जरूर लेआओ, चलो उत्थै बेहियै सत्संग सुनो। जि'यां नारद दी मां अपने बच्चे गी फड़ियै लेई जंदी ही, नारद सनांदा निं कथा कि जे मेरी मां निं होंदी ते अज्ज में सत्संगी निं होंदा। घर बौह्ना, गलियें च बौह्ना, फोन चलाने ना, उत्थै चलो सत्संग सुनो। मत कुतै भगवान दी कृपा होई जाग, दृष्टि पेई जाग, बच्चे दा जीवन बदली जाग। उस्सा समें मी दस्सा दा कि धुंधुकारी गौकर्ण ने पिता गी पुच्छेआ, "पिता जी, कु'न मारेआ?" आखला, "तेरे भ्राऽ ने मारेआ।" "कु'न मारेआ?" "तेरे भ्राऽ ने।" रोया, फुट्टी फुट्टियै रोया। उन्नै आखेआ, "पिता जी, छोड़ो इस घर गी, चलो मेरे कन्नै परमात्मा दा भजन करो, गंगा न्हाओ, दलिद्दर दूर होवे ते राम राम जपो, एह् उम्र ऐ राम राम जपने दी।" महाराज जी, इन्ना मोह दे विच बंदा फसी जंदा कि बंदा जुत्तियां खाइयै बी राम नेईं जपदा। त्रप्पड़ खाइयै बी बंदा, डंडे खाग, फिर बंदा उत्थै गै जाग। इसी आखदे अज्ञान ते मूर्खता। मैं तुसेंगी सना दा हा, बड़ा र्हान होना में दिक्खी। मेरे कोल इक बंदा परसों दा बैठे दा, उसी मुड़े ने मारी कुट्टियै घरा कड्ढी ओड़ेआ ते ओह् मेरे कोल आनियै डेरा लाई गेआ। ते अजें बी भगवान दा नांऽ निं चेता आवा। होर मार खानी ऐ, होर त्रप्पड़ खाने न। केह् फायदा बंदे गी जिसलै समझ लै घरा च इज्जत घटी गेई ऐ ते उस्सै मौके परे होई जाओ, भगवान दा भजन करो। दो फुलके लभदे न खाओ, नेईं लभदे भजन करो। भजन करने आह्ले गी रुट्टी अपने आप लभदी। इज्जत बी लब्भी जंदी, मान सम्मान बी लब्भी जंदा। बड़ा र्हान होआ में सुनियै, आखदा मुड़ा मिगी बड्ढी ओड़न लगा हा ते में 2 बजे घरा नट्ठा। दिक्खो, इ'यै नेह् पुत्तर बी हैन इस कलयुग च। ते जे में हून आखां भई यार चल इत्थै सतवाह् बैठे दे, इत्थै निं औना, ना, फिर घरा दी चिंता लग्गी। इ'यां गै गौकर्ण आखा दा, "पिता जी, चलो सत्संग सुनो, तुसें केह् लैना जे पुत्तर नेईं ते घर थुआड़े कन्नै जाना।" आखदा, "बच्चू, बड़ी मुश्कलें बनाया।" इ'नें सब कुछ बेची ओड़ेआ। आखला, "पिता जी, छोड़ो इस घर दी ममता, चलो सत्संग सुनो।" आखला, "बच्चू, कि'यां सुना? मेरे अंदर इन्ना बराग हैनी कि सत्संग सुना। इन्ना बराग हैनी कि तीर्थें उप्पर जां, तीर्थें उप्पर बी जांग ते मन घर रौह्ना, कुतै तेरी मां निं मारी ओड़े।" किन्ना फसी जंदा बंदा। एह् पाप होंदे, इसी पाप आखदे। जिसलै बुढ़ापे बिच बी बंदे गी परमात्मा चेता नेईं आवै, एह् पाप होंदे बंदे दे। एह् बंदे दी नशानी नरक जाने। "छोड़ो पिता जी।" आखला, "नेईं बच्चू, घर निं छडोंदा, बड़ी मुश्कलें बनाए दा, मार खा दा, जुत्तियां खा दा, त्रप्पड़ खा दा, नेईं छडोआ दा।" पुत्तरा ने बदोबदी लेई, आखला, "चलो अग्गें होवो, गंगा स्नान करो।" मार खाइयै आखला, "बच्चू, जे घर बेची ओड़ो।" उन्नै आखेआ, "बेची ओड़े, चलो तुस दो रुट्टियां खानियां, भजन करो गंगा दे किनारे बेहियै।" बंदा परे होए ना कदें इस टब्बरा कोला, ते दो त्रै दिन होए, होए, होनी अग्गूं सुखी होई जाना। सच्च में आखा। ते जे बंदा माता पुत्तर बदोबदी उसी हरिद्वार लेई गेआ, गंगा स्नान कराया। गंगा जेह्ड़ी ऐ, एह् कृष्ण ऐ। गंगा च ते कृष्ण च फर्क निं। गंगा न्हौने कन्नै बंदे दी गरीबी दूर होंदी, पक्की गल्ल। गंगा न्हौने कन्नै बंदे दे घरा दलिद्दरता दूर होंदी। इक दलिद्दर घर पेदा होंदा, इक दलिद्दर बंदे दे मना च पेदा होंदा। मना दा दलिद्दर जेह्ड़ा ना, गंगा स्नान करने कन्नै दूर होंदा। गंगा स्नान करवाया, आखला, "बच्चू, सुन कथा हून।" "पिता जी, सुनो कथा।" भागवत कथा सनाई, 10-15 दिन मन निं लग्गा, आस्ता आस्ता मन लग्गी गेआ कथा च, भुल्ली गेआ घर, भुल्ली गेआ पत्नी, भुल्ली गेआ ओह् शराबी पुत्तर। कथा च मन लाया, नंद मिलेआ, इन्ना सुख मिलेआ, इन्ना सुख मिलेआ। आखन लगा, "जिंदगी ते एह् ही, जिंदगी ते एह् ही।" महाराज जी, सोचेओ कुतै, जिंदगी एह्, ओह् जिंदगी निं ऐ जित्थै अस नरक कट्टा दे। आखला, "बच्चू, जिंदगी ते एह् ऐ, सत्संग सुनदे, कथा सुनदे, इन्नी आदत अभ्यास बनी गेआ, सवेला गंगा न्हाई लैंदा ते सवेला गै कथा च बेही जंदा।" पैह्ले उ'ऐ हे जेह्ड़ा आखदा, "कि'यां जां गंगा न्हौन, कि'यां कथा सुनां?" अज्ज सवेला कथा सुनन बेही जंदा सारें कोलू पैह्ले। कथा दा नंद जिसलै बंदे गी आन लगी पेआ, समझ लैओ भगवान दी कृपा होई। तो उस्सा समें महाराज जी जि'यां कथा सुनदे सुनदे ओह् आत्मदेव मरेआ, स्वर्ग गी चली गेआ। पिच्छे रेही गे दोए मां पुत्तर शराबी। जि'यै लेई मां ही, उ'यै लेआ पुत्तर ह। इक दिन पुत्तर 12 बजे पीयै शराब आया राती, मां गी आखा दा, "कड्ढ पैसे।" आखन लगी, "बच्चू, पैसे मुक्की गे ना हून, तू सारे रुआई ओड़े।" उन्न आखेआ, "बुड्ढिये, पैसे मुक्की गे ते तू सराध रखा दी ऐ। जे पैसे मुक्की गे ते तू केह् करा दी इत्थै?" राती दे 12 बजे मां गी बालें दा फड़ेआ ते धरीकदे लेई गे। सारे लोक सुत्ते दे हे, धरीकदे लेइयै बुड्ढी गी खूहा दे बिच लमकाई, गला गी पाया रस्सा ते मां मारी ओड़ी। एह् बी पुत्तर होंदे न बंदे दे। भजन करो मालक दा। जे सुख लैना, सुख ओह् लैगे, ओह् लैगे, जीने दा मजा आई जा। जीना है गै मालक दी कथा भजन च, बाकी सब कुछ बेकार। मां फाह् लाइयै मारी ओड़ी खूहा च। फिर कल्ला रेही गेआ, पंज वैश्या रक्खी लेइयां, चोरियां करदा हा, पैसे चोरी कड्ढी कड्ढियै ते उ'नें वैश्यें गी दिंदा हा। डाकू बनी गेआ बड्डा, गंदियां आदतां पेई दियां, आत्म हत्या करी लेई आए। किन्नी पवित्र आत्मा आई दी ऐ दुनिया च, किन्ने गंदे कम्म करा दा बंदा। आत्मा रोंदी ऐ बंदे दी। जिस दिन बंदा गंदे कम्म करदा, आत्मा रोंदी। शराब पींदा ना बंदा, अपनी आत्मा गी पुच्छेओ, रोआ दी होंदी ऐ, रोंदी आत्मा। आत्मा आखदी, "चल मूर्खा, सत्संग सुन, थोड़ी खाई लैयां, सबर कर, सबर च सुख ऐ।" उस्सा समें उ'नें कंजरियें रस्सा पाया, फाह् लाइयै ते बेह्ड़े गत्त कड्ढियै ते दब्बी ओड़े, मारी ओड़े। ओह् भूत बने, प्रेत बने। एह् पैह्ले दिन दी कथा ऐ। भूत बनियै ते लोकें गी दखालियां देन लगी पेआ। अजें मरे दा निं ही, कोई कोई साह् ऐ ही, उ'नें दब्बी ओड़ेआ मिट्टी दे बिच, मरेआ ते प्रेत बनी गेआ। प्रेत योनि सब तों गंदी योनि होंदी। आखदे 100 बारी नरक देआं परमात्मा, कुसै गी प्रेत निं बनांदा। आया हा देवता बनन, बनी गेआ प्रेत। खूहा च मरेआ, खूहा च दब्बेआ उसी, मरी गेआ, प्रेत बनेआ। प्रेत बनियै सारे म्हल्ले गी लभदा, सारें गी दखालियां दिंदा। उस्सा समें जिसलै दखालियां दिंदा हा ना, पिंडा दे लोकें सलाह कीती, "यार, एह् भड़का दियां न, दोए मां पुत्तर भड़का दे न, ते चलो हून इं'दे घरा दा कोई लब्भग ते इं'दी गति करग।" एह्दा भ्राऽ हा इक साधु बनी गेदा, उसी तुप्पने आं ते इं'दी गति कराने आं। सारे पिंडा दे बंदे पंज सत्त कट्ठे होए ते उसी संत गी तुप्पन चली गे। अग्गें ओह् प्रयाग कथा करा दा, ओह् संत बनी गेदा कुंभ दे बिच। उ'नें सनाया, "तेरा भ्राऽ अबगति मरे दा, सारे म्हल्ले गी लभदा ऐ, बड़े तंग आं अस, ते तू यार ओह्दी गति कर।" उ'न्नै आखेआ, "तुस चलो, मी ओह्दे गेआ जी पिंड देई आं।" ते उ'न्न गेआ जी पिंड दित्ते ते जिसलै घर आया ते सुत्ता ते ओह् भूत उसी डरान लगी पेआ। प्रेत बनियै, घोड़ा कुत्ता बनियै डरा दा, मूंह सीते दा जमदूतें ओह्दा, बोला दा निं, डरा दा। उन्न गंगा जल लेआ, इ'यां सारे सुट्टेआ, मूंह खु'ल्लेआ, आखन लगा, "कौन आ?" उन्न आखेआ, "तेरा भ्राऽ बड्डा, भूत बनी गेदा, बड़ा दुखी, बड़ा तंग आं में, मेरी गति कर। जे मी खाने गी मंगना कुछ, जमदूत टट्टी पांदे मूंहा च। जे खाने गी मंगना, जमदूत बमन, बमन आखदे उल्टी गी, उल्टी जेह्ड़ी कीती दी होंदी, ओह् खलांदे न। प्रेत गी एह् खाने गी लभदा, जेह्ड़ा बी प्रेत बने। जेह्ड़ी उल्टी च किन्नी मुश्क होंदी, ओह् दिंदे डूने भरी भरी जमदूत, खा।" कफ, कफ होंदी बलगम, जेह्ड़ी बुड्ढें थुक्की दी होंदी, ओह् खाने गी दिंदे प्रेत आत्मा गी। तां आखदे प्रेत योनि सब तों गंदी योनि, अबगति मरे दा। "मेरी गति कर।" उस्सा मौके गौ कर्ण ने आखेआ, "सवेरे तेरी गति कर।" सवेरे सवेरे गौ कर्ण उट्ठे, सूरज चढ़ा दा हा। इ'यां चौल फुल्ल ले, मंत्रें कन्नै सूरज गी सद्दी लेआ। एह् जेह्ड़े ब्राह्मण ना, एह् देवतें गी सद्ददे। देवते कोह्दे बस च? मंत्रें दे। ते मंत्र कौन बोलदे? ब्राह्मण। ब्राह्मण गै देवतें गी सद्दी सकदे। ब्राह्मण दे सिवा देवते निं औंदे। ब्राह्मण च गै ताकत ऐ देवतें गी बठाने दी। मंत्रें कन्नै देवते सद्दे जंदे। मंत्र च इन्नी ताकत। सूरजा गी सद्दी लेआ उ'नें। विद्वान ही, गायत्री जपदा हा। अच्छा ब्राह्मण होवे ते देवते बी सद्दी लैंदा। सूरज आखला, "केह् गल्ल?" आखला, "मेरा भ्राऽ भूत बनी गेदा ऐ, ओह्दी सदगति निं होई, में गेआ जी पिंड देई आया।" उन्नै आखेआ, "गेआ जी पिंड कन्नै एह्दी गति होनी ऐ? एह्दी गति होनी भागवत सप्ताह कथा कन्नै। भागवत कथा सनाओ ते एह्दी गति होई जा।" तो उस्सा मौके फिर एह् भागवत कु'न सनाया? गौकर्ण ने, जेह्ड़ा गवा ने जन्म दित्ता हा ना जिस पुत्तरा गी, उन्नै भागवत सनाया। उस भूता गी सदगति दित्ती, जेह्ड़ा प्रेत बने दा हा, गंदी आत्मा होई गेदी ही। उस गंदी आत्मा दी, जिदी गेआ जी जाइयै बी गति नहीं होई, कुतै गति नहीं होई, ओह्दी भागवत कथा च गति होई। तो गौकर्ण महाराज जी ने 7 दिन कथा सनाइयै उस भूत गी सदगति दित्ती। अपनी मां जेह्ड़ी खूहा च मरियै पेदी ही, उसी सदगति दित्ती। अपनियां 100 पीढ़ियां तारियां, 100 पीढ़ियां तारी बैठा कथा सनाइयै। पैह्ली कथा च अपने पितर तारे, दूई कथा च उन्न सारे ग्रां दे तारी ओड़ेआ, पूरे नग्गर गी तारी ओड़ेआ, जानवरें बी तारी ओड़ेआ कथा सनाई। और दूई कथा बिच भगवान कृष्ण कथा च आए, उ'नें गौकर्ण गी गले लाया। उ'नें आखेआ, "तूं इन्ने लोकें गी मेरी कथा सनाई ऐ, जेह्ड़ा मेरी कथा सनांदा उसी में आपूं लैन औना।" तो भगवान ने गौकर्ण गी अपने कन्नै बठाइयै बैकुंठ गी लेता। संगत जेह्ड़ी ओह् बी विमान च बेहियै गेई। तो गौकर्ण, गौ माता ने किरपा कीती असें लोकें उप्पर, ते एह् भागवत कथा सानू लब्भी दी ऐ गौ माता दी किरपा कन्नै, जां पार्वती देवी दी किरपा कन्नै। तो अज्ज कथा गी इत्थै विराम। पैह्ले दिन दी कथा हा, अज्ज शुरू होई गेई परमात्मा दी किरपा कन्नै, देवी देवतें दी किरपा कन्नै, गुरु महाराज दी किरपा कन्नै, स्थान देवता, ग्राम देवता दी किरपा कन्नै। एह् कथा 7 रोज चलनी ऐ। कथा दा समें जेह्ड़ा ओह् 12:30 बजे शुरू होई जा करनी, 4 बजे आरती होई जा। 12:30 तो 4 बजे सिद्धा कथा दा टैम ऐ। तुसें कम से कम मकाइयै सवेला आई जाना ते कथा शुरू होआ करग। 4 बजे भगवान दी आरती होआ करग। थोड़ा पैह्ले संजू शास्त्री बोला करग, देवी जी बोला करग। तुस ते कर्मे आह्ले, जि'नेंगी त्रै त्रै ब्यास मिली, नेईं ते इं'दी कल कथा मजूए मुक्की ऐ, मेरी पल्ली मुक्की ऐ, देवी बक्खरे बक्खरियां कथां हन, ते तुसें ते त्रै कट्ठे लब्भी, होर केह् चाहिदा? एह् भगवान दी किरपा होई। तो मेरा आखने दा भाव एह् ऐ कि कल कोलू कथा जेह्ड़ी, अज्ज पैह्ला दिन हा, पैह्ले दिन इ'यां बी कल मौसम थोड़ा खराब ओह्दी बजह कन्नै होई गेदा, तो कल कोलू साफ ऐ, सब कुछ ठीक होई जाना। दूसरा एह् ऐ कि अज्ज पूजा बड़ी ही, कलश यात्रा हा, देवी देवते सद्दने हे, पितर सद्दने हे, तीर्थ सद्दने हे, जित्थै कथा होंदी इ'नेंगी सद्देआ जंदा पैह्ले दिन। तीर्थ जेह्ड़े कैह्दे च बौंह्दे? कलशें दे बिच कथा सुनदे। देवते कुत्थै बौंह्दे? जित्थै चौकियां रक्खी दियां होन, चौकियें पर होंदे नी देवतें दे नशान पेदे। पितर कुत्थै सुनदे? जित्थै काला कपड़ा बन्नियै रक्खे दा होवे, उत्थै पितरें दा आसन होंदा। तुसें जित्थै टाट बिछे दे उत्थै सुननी। एह् सारें लेई कथा ऐ। ते जेह्ड़े 18 पुराण, चार वेद, छे शास्त्र, उ'नें उत्थै सुननी जित्थै भागवत पेदा ऐ। एह्दे बिच कोई छड़े मनुक्ख थोड़े आए दे होने, सारे देवी देवता होने न, उं'दी बजह कन्नै गै सब कुछ होना। तो अज्ज कथा गी इत्थै विराम। आओ इक भजन गाने आं, ओह्दे बाद फिर आरती करनी ऐ। आरती दे बाद तुसें सारें लंगर प्रसाद खाइयै जाना। तो सवेरे प्रभात फेरी बी कड्ढनी अपने ग्रां दी। प्रभात फेरी बी भागवत कथा दा इक अंग ऐ। तो इन्ने दिन इक टैम गै भोजन करना, एह् बी कथा च लिखे दा ऐ। जो कथा च लिखे दा, इक टैम रुट्टी, जि'नें दवाई शवाई खानी होवे, ओह् सवेरे कोई फलोहार खाई लैन। और तारें दी छामां न्हौना सूरज चढ़ने कोलू पैह्ले, फिर प्रभात फेरी कड्ढनी, निंदेआ चुगली कुसा दी नेईं करनी, ना सुननी, ते राम राम गुरु मंत्र जपना ते कथा च मन लाना। एह् बी कथा दे निजम न, सुखदेव मुनि ने दस्से दे, फिर व्रत जेह्ड़ा पूरा होंदा। आओ भजन लास्ट गाइयै आरती करिए। मेरे यार बंसी वाले, होए मना चल वृंदावन चलिए, मना चल वृंदावन चलिए, ओ मना चल वृंदावन चलिए। ओ मना चल वृंदावन चलिए। जिथे वसदे श्याम प्यारे। ओ जिथे वसदे श्याम प्यारे। जिथे वसदे श्याम प्यारे। ओ जिथे वसदे श्याम प्यारे। ओ मना चल वृंदावन चलिए, मना चल वृंदावन चलिए। जिथे गोपी ग्वाल पे झूमदे। ओ जिथे गोपी ग्वाल पे झूमदे। जिथे गोपी ग्वाल पे झूमदे। जिथे गोपी ग्वाल पे झूमदे। ओ तू भी रेशम डोरा ला। ओ तू भी रेशम डोरा ला। मना मन नू मस्त बना। ओ मना मन नू मस्त बना। ओ मना चल वृंदावन चलिए। मना चल वृंदावन चलिए। हरि बोल श्री राधे। हरि बोल। हरि बोल, जय हो। जिथे जमुना ठाठां मारदी। ओ जिथे जमुना पई ठाठां मारदी। ओ गवां चुगदियां हरा हरा घाऽ। ओ गवां चुगदियां हरा हरा घाऽ। गवां चुगदियां हरा हरा घाऽ। ओ गवां चुगदियां हरा हरा घाऽ। ओ मना चल वृंदावन चलिए। मना चल वृंदावन चलिए। हरि बोल। हरि बोल। जिथे संत समाधियां लांदे। ओ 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 नाले जपदे किशोरी जी दा नाम। नाले जपदे किशोरी जी दा नाम। ओ नाले जपदे श्री राधा जी दा नाम। नाले जपदे श्री राधा जी दा नाम। मना चल, चल, चल वृंदावन चलिए। मना चल वृंदावन चलिए हो। हरि बोल, हरि बोल, हरि बोल। सतसंग लाम दे। ओ जिथे सतगुरु सतसंग लाम दे। ओ जिथे अली वाले सतसंग लाम दे। ओ जिथे अली वाले सतसंग लाम दे। ओ मेरे मन नूं वि चढ़िया चाऽ। मेरे मन नूं वि चढ़िया चाऽ। ओ मेरे मन नूं वि चढ़िया चाऽ। मेरे मन नूं वि चढ़िया चाऽ। ओ मना चल, मना चल वृंदावन चलिए। मना चल वृंदावन चलिए। हरि बोल। बोलो शंकर भगवान की जय। सारे खड़े होइयै भगवान दी पवित्र आरती करी लैओ, ओह्दे बाद च लंगर प्रसाद सारी संगत लेई बने दा। हरि ओम। जय जगदीश हरे। स्वामी जय जगदीश हरे। भगत जनों के संकट, दास जनों के अवगुण बंसरी वाला दूर करे। ओम जय राधा कृष्ण हरे। जो ध्यावे फल पावे, दुख बिनसे मन का, स्वामी दुख बिनसे मन का। सुख सम्मति घर आवे, ओ श्याम सुंदर घर आवे। कष्ट मिटे तन का। ओम जय राधा कृष्ण हरे। मात पिता तुम मेरे, शरण पड़ूं मैं जिसकी, स्वामी शरण पड़ूं मैं जिसकी। तुम बिना और न दूजा, प्रभु बिन और न दूजा। आस करूं मैं जिसकी। ओम जय राधा कृष्ण हरे। तुम पूर्ण परमात्मा, मैं अंतर्यामी, स्वामी तुम अंतर्यामी। पार ब्रह्म परमेश्वर, वे पार ब्रह्म परमेश्वर तुम सबके स्वामी। ओम जय राधा कृष्ण हरे। तुम करुणा के सागर, तुम पालन करता, स्वामी तुम रक्षा करता। मैं मूर्ख खल कामी, ओए मैं सेवक तुम स्वामी, कृपा करो बरता। ओम जय राधा कृष्ण हरे। तुम हो एक अगोचर, सबके प्राणपति, स्वामी सबके प्राणपति। किस विध मिलूं दयामय, किस विध मिलो बंसरी वाले, तुमको मैं कुमति। ओम जय राधा कृष्ण हरे। दीना बंधु दुख हरता, ठाकुर तुम मेरे, स्वामी सेवक हम तेरे। अपने हाथ उठाओ, अपनी शरण लगाओ, द्वार खड़ा मैं तेरे। ओम जय राधा कृष्ण हरे। विषय विकार मिटाओ, पाप हरो देवा, स्वामी कष्ट हरो देवा। श्रद्धा भक्ति बढ़ाओ। कृष्ण हरे। तन मन धन सब है तेरा। स्वामी सब कुछ है तेरा। तेरा तेरे अर्पण। तेरा तेरे आगे क्या लागे मेरा। ओम जय राधा कृष्ण हरे। श्याम सुंदर जी की आरती जो कोई रोज गावे, स्वामी जो कोई नित गावे। कहत शिवानंद स्वामी। कहत हरि हर स्वामी। मनवा सत फल पावे। ओम जय राधा कृष्ण हरे। जय जगदीश हरे। स्वामी जय जगदीश हरे। भगत जनों के संकट। दास जनों के अवगुण। पंजरी वाला दूर करे। ओम जय राधा कृष्ण हरे। बोल सियापति रामचंद्र भगवान की जय। पवन सुत हनुमान की जय। उमापति महादेव की जय। लक्ष्मी नारायण भगवान की जय। राधे गोपाल भगवान की जय। जानकी नाथ भगवान की जय। गौरी गणेश भगवान की जय। 24 अवतारों की जय। 12 ज्योतिर्लिंगों की जय। सप्तपुरियों की जय। 51 शक्ति पीठों की जय। मुनि वेद व्यास की जय। मुनि शुकदेव की जय। देव ऋषि नारद की जय। सनकादि ऋषियों की जय। ब्रह्म ऋषियों की जय। देव ऋषियों की जय। राज ऋषियों की जय। सप्त ऋषियों की जय। अपने अपने गुरु महाराज की जय। अपने कुलदेव महाराज की जय। स्थान देवता की जय। ग्राम देवता की जय। 33 करोड़ देवी देवता की जय। गंगा मैया की जय। भारत माता की जय। गौ माता की जय। गीता माता की जय। श्रीमद् भागवत महापुराण की जय। यज्ञ नारायण भगवान की जय। चार वेदों की जय। छे शास्त्रों की जय। 18 पुराणों की जय। उपनिषदों की जय। समस्त तीर्थों की जय। समस्त पितरों की जय। अपने अपने कुलदेव महाराज की जय। सनातन धर्म की जय। गौ ब्राह्मण की जय। सर्व संतों की जय। धर्म की जय हो। अधर्म का विनाश हो। प्राणियों सत्य भावना हो। वीर शिव का कल्याण हो। जयकारा शेरां वाली दा। बोल सांचे दरबार की जय। जयकारा वीर बजरंगे। हर हर महादेव।